श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ओम, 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 ओम। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तकार्येभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। पुरुषोत्तम मास की जय। पुरुषोत्तम। पुरुषोत्तम भगवान की जय। और सियापति रामचंद्र भगवान की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। दाता रणपत देव महाराज की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सच्चे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। ओम, ओम। मैं बोलो पुरुषोत्तम भगवान, पुरुषोत्तम महात्म्य की जय। पिच्छे आवाज आवा दी है? हाँ। भगवान आखदे, जिन्ना कोई मर्जी पापी बंदा होऐ, अगर वो एक बार मेरी शरण में आ जाता है, तो मैं उसको अपना बना लेता हूं। सिर्फ इक बारी सिर्फ इक बारी मेरे सामने खड़ोइयै ओह् बंदा आखी ओड़े, "भगवान, मैं पापी हां।" ते भगवान आखदे, "मैं उसी बख्शी ओड़ना।" जिसलै ओह् प्रायश्चित करदा कोई भी बंदा, पाप दा पश्चाताप करी ओड़े ते भगवान आखदे, "मैं उसी अपना बनाई ओड़ना।" मैं तां गा दा हा, "मुझ पापी को तारो राम।" केइयें जन्में दे अस भटका दे, अजें ताड़ी कोई सदगति नहीं मिली, भटकी जा दे आं, जम्मा दे आं, मरा दे आं, जम्मा दे आं, मरा दे आं, खलासी नहीं होनी। तां सामने भगवान हा ते मैं भगवान दे सामने आ रहा। मुझ पापी को तारो राम, मुझ पापी को तारो राम। तो भगवान दा सुभाऽ, भगवान आखदे, विभीषण आया भगवान दी शरण च ते मना च सोचदा आवा दा हा कि मैं जाति दा निशाचर हां, तमोगुणी मेरा शरीर ऐ। इ'यां मना च बेचारा सोचदा हा। तमोगुणी शरीर आखदे आलसी शरीर, आलसी जेहा शरीर ऐ मेरा। जाति दा निशाचर, निशाचर राक्षस, रावण दा भ्राऽ। पता नहीं मेरे प्रभु मिगी चरणें लागन कि नहीं लागन। मना च सोचदा हा, पता नहीं मेरे प्रभु मिगी पापिया गी चरणें लागन कि नहीं लागन। हालांकि ओह् भगत हो, एह् ते ओह्दा बड़प्पन ऐ कि जेह्ड़ा ओह् अपने बिच कमी दिक्खा दा। भगत दे लक्षण गै एह् न कि उसी अपने च सदा कमियां लभदियां। बस जिसलै बंदे गी अपने बिच कमियां लब्भन लगी पौन, समझ लैना कि हुन परमात्मा ओह्दे झाड़ू मारा दा, सफाई करा दा परमात्मा। परमात्मा दे हिरदे गी पवित्र करा दा। जिस समें बंदे गी दूए च कमियां लब्भन, समझ लैना होर ढिड्ड मैला होआ दा। तो विभीषण गी आखा दा, जाति दा निशाचर आं, तमोगुणी शरीर ऐ। पता निं राम मिगी अपने चरणें लाङन कि नेईं लाङन। इ'यां सोचदा आवा दा बेचारा। अक्खियें बिच अत्थरू बगा दे। कैह्ली भला बगा दे हे? उद्धरा रावण ने लंका चू कड्ढी ओड़े दा, लत्त मारी। रावण ने लत्त मारियै कड्ढी ओड़े दा हा लंका चू। टकाना पिच्छे बी हैनी ही रेह्दा। ते सोचा दा जे प्रभु ने बी नेईं मिगी चरणें लाया ते में कुत्थै जां? गल्ल बी स्हेई ऐ। जिस बंदे गी प्रभु बी शरण देवे, ओह् बंदा कुत्थै जाग? ओह्दा कोई टकाना नेईं। जिसी भगवान अपने चरणें निं लाग, ओह्दा टकाना गै कोई निं ऐ। ओह्दे लेई ते बेचारे लेई अग्गें पता निं किन्ना कश्ट ऐ। ओह्दा गै स्हेई जीवन ऐ जिसी भगवान अपने चरणें लाई लैंदे। तो इन्ने चिरै गी विभीषण गी बानरें फड़ी लेआ, फड़ी लेआ, बन्नी लेआ। राजे सुग्रीव गी बानरें सनाया, बानरें दा राजा सुग्रीव सनाया, "महाराज जी, असें रावण दा भ्राऽ बन्नी लेआ, इसी केह् सजा देचै, मारी ओड़चै?" सुग्रीव ने आखेआ कि मिगी प्रभु गी पुच्छी लैन देओ, मारना ते है इसी, पर पुच्छी लैन देओ। प्रभु गी पुच्छे बगैर में सजा नहीं देई सकदा। सुग्रीव आए भगवान कोल, अग्गें भगवान, लक्ष्मण ते हनुमान बैठे दे। सुग्रीव ने आखेआ, "प्रभु, रावण दा भ्राऽ आया विभीषण, पता निं साढ़ा भेत लैन निं आए दा, साढ़ी सैना दा भेत लैन निं आए दा, कोई दुश्मन ऐ, जे तुस आखो ते मारी ओड़चै इसी, जां कैद करी लैचै।" तो भगवान केह् आखा दे? भगवान आखदे, "शरणागत को मैं कभी नहीं त्यागता, जो मेरी शरण में आता है, उसको मैं अपना बना लेता हूं।" अगर ओह् विभीषण मेरी शरण च आई ऐ, ते मैं उसी अपना मित्र बनांग, अपना बनांग। मैं ओह्दे अवगुण नहीं दिक्खंग, मैं ओह्दे दोश नहीं दिक्खंग। तो भगवान ने उसी गले लाया, अपना बनाया, और भगवान ने छड़ा गले नहीं लाया, भगवान ने उसी उस्सा समुंदर दा जल मंगवाइयै ते उसी लंका दा राजा बनाई ओड़ेआ। इक मिंट च जिस लंका दा राजा बनने लेई रावण ने 10 मुंडियां कट्टियै चाढ़ियां हां शिव जी अग्गें, फिर लंका दा राज होया। मेरे प्रभु राम ने इक सकैंड बिच उसी लंकेश बनाई ओड़ेआ, लंका दा राजा बनाई ओड़ेआ। जिसलै लंका दा राजा बनाई ओड़ेआ, अजें रावण गी जित्ते दा नेईं, ते पैह्ले गै उसी लंकेश बनाई ओड़ेआ। लक्ष्मण ने पुच्छेआ, "भैया, जे साढ़ी जित्त नेईं होई, हार होई गेई, ते फिर तुसें उसी पैह्ले राज तिलक देई ओड़ेआ, फिर केह् देगे ओ? जे अज्ज विभीषण थुआड़ी शरण च आया, कल रावण बी थुआड़ी शरण च आई जाग, ते फिर तुस विभीषण गी केह्ड़ा राज देगे ओ?" राम जी ने आखेआ, "जे रावण बी मेरी शरण च आग ते रावण गी में लंका दा गै राजा रौह्न देंग, ते विभीषण गी में अयोध्या राजा बनाई ओड़गा, उसी में अयोध्या दा राजा बनाई ओड़गा।" उन्नै आखेआ, "महाराज, अयोध्या दा राजा भरत ऐ, दशरथ राजा ते भरत गी राज देई गेदा। राम जी आखन लगे, भरत उप्पर मिगी विश्वास ऐ, मेरा भ्राऽ, मेरा छोटा भ्राऽ, मिगी भरत उप्पर विश्वास ऐ कि मैं जो आज्ञा करङ, ओह् मेरी मनदा ऐ। जे मैं भरत गी आखङ, विभीषण गी राज देना ऐ, ते भरत कदें भी नहीं आखी सकदा कि भैया नेईं देना। महाराज जी, कोल विभीषण सुना दा हा, कोल सुग्रीव सुना दा हा। इ'नें दौनें भ्राऽ गी मरवाइयै राज लेआ। सुग्रीव ने भी अपने भ्राऽ गी मरवाइयै राज लेआ हा, ते विभीषण ने भी अपने भ्राऽ गी मरवाइयै राज लेआ। जिसलै भगवान ने आखेआ, "भरत मेरा छोटा भाई ऐ, ऐसा होई नहीं सकदा कि मैं भरत गी आखां विभीषण गी राज देना ते भरत मिगी ना करी जा।" उसलै सुग्रीव दे ते विभीषण दे अक्खियें च अत्थरू आई गे। आखन लगे, "अस भी हैं जि'नें इस राजपाट दी खातर अपने भ्राऽ मरवाई ओड़े। इस संसारिक राजपाट दी खातर अपने भ्राऽ मरवाई ओड़े। लेकिन धन्न ऐ भरत ते धन्न ऐ राम, ऐसे भ्राऽ, इक आखा दा ते दूआ ओह्दी आज्ञा दा पालन करा दा। तां गै प्रभु तुस भगवान।" दौनें दे मूंहां खोई गेआ कि तुस तां गै भगवान। क्यों? भगवान बिच कोई विशेषता होंदी, तां ओह् भगवान बनदा। इ'यां थोड़ी दुनिया कुसै गी भगवान आखदी। दुनिया उसलै कुसै गी भगवान आखदी, जिसलै दुनिया गी कुछ ओह्दे बिच लभदा। तुस विचार करो कि राम जी ने बाली गी मारेआ ते राज लक्ष्मण गी देई सकदा हा, किष्किंधा दा, ओह्दे भ्राऽ गी। ते रावण गी मारेआ ते उत्थे राज भरत गी देई सकदा हा, ओह्दे गै भ्राऽ गी। दिक्खेआ बी हैनी, हालांकि सुन्ने दी लंका दा राज। तां लोकें आखेआ, "वाह भगवान, तू भगवान।" जेह्दे अंदर कोई लुभ लालच नहीं। यार, लुभ लालच करना कैह्दे वास्ते? इत्थे मरने दा पता नहीं, कुल्लै मरी जाना। ते जिसलै भी पाप बंदा करदा, उसलै पाप करदा की ऐ? पाप उसलै करदा गै बंदा लोभ दी खातर ऐ। लोभ बंदे कोलों पाप करवांदा ऐ। इ'यां बंदा पाप करदा गै नहीं। कदें बंदे दे अंदरा लोभ निकली आए ना, बंदा पाप कोलों बची जाए, बंदा धोखे करने कोलों बची जाए, बंदा बेईमानियां करने कोलों बची जाए। बंदे गी बेईमान बनाया गै लोभ ने, बंदे गी धोखेबाज बनाया गै लोभ ने, नहीं ते बंदा ते बड़ा साफ सुथरा आया हा दुनिया विच, पर लोभ लालच ने बंदे गी बेईमान भी बनाया, धोखेबाज भी बनाया ते महापापी भी बनाया। लेकिन राम दे अंदर ओह् नहीं, राम अंदर भी नहीं ते भरत अंदर भी नहीं, तां ओह् दोए निष्पाप होए, तां राम राज्य कोई लुप्पा दा। एह् पुरुषोत्तम मास ऐ। इस पुरुषोत्तम मास दा बहुत ज्यादा महात्म ऐ। इन्ना महात्म ऐ इस पुरुषोत्तम मास दा। 3 साल दे बाद एह् म्हीना आया ऐ। पुरुषोत्तम म्हीना कुसलै औंदा? 3 साल दे बाद। और इस पुरुषोत्तम म्हीने दा नाम पुरुषोत्तम की पेआ? तुस दिक्खा दे ओ इस म्हीने बिच मैं नानक नगर सतवाह करा दा हा, ते जिसलै इत्थूं मी 2 बजे जाना ते मिगी जम्मू सिवा कोई मंदर नहीं लब्भना जेह्दे बिच कीर्तन नहीं होआ दा होना। हर मंदरै च कीर्तन होआ दा, भामें दो गै बुड्ढियां बेहियै करा दियां, करा दियां। जिन्ने मंदर मी जम्मू सिवा दिक्खने, सारे मंदरें च कीर्तन होआ इस म्हीने। कारण केह्? एह् म्हीना 3 साल दे बाद औंदा और भगवान ने एह् गल्ल आखी दी, इस म्हीने बिच जेह्ड़ा इक पुन्न करग, उसी 1000 पुन्न करने दा फल बराबर होना, 1000 गुणा बद्ध। इस म्हीने बिच जेह्ड़ा इक बारी राम आखग, उसी 1000 बारी राम आखने दा फल मिलना ऐ। इस म्हीने बिच जेह्ड़ा इक माला जपग, उसी 1000 माला जपने दा फल मिलना ऐ। मतलब हर इक चीज 1000 गुणा मती होंदी जानी। इस म्हीने च जेह्ड़ा इक स्नान करग, उसी 1000 स्नान करने दा फल मिलना ऐ। और एह् पुरुषोत्तम मास 3 साल दे बाद औंदा ऐ। इस म्हीने बिच लोक दान करदे, स्नान करदे, जप करदे, सत्संग करदे, कथा वार्ता सुनदे। कैली? एह् म्हीना भगवान ने इस म्हीने गी अपना नाम दित्ता, पुरुषोत्तम भगवान दा नाम। इस म्हीने दा नाम हा पैह्ले मल मास। मल आखदे गंदा, गंदा मास। उस गंदे मास उप्परा भगवान ने इसी पुरुषोत्तम मास बनाई ओड़ेआ। सारे म्हीने कोलू श्रेष्ठ। सुनेओ, एह् पुरुषोत्तम म्हीना कि'यां बनेआ? पुरुषोत्तम मास फिर 3 सालां बाद औंदा। इस म्हीने तां तुस दिक्खा दे ओ, जिन्नियां बी नदियां न, कुंभ बनी गेदियां। जेह्ड़ियां नदियां समुंदर दे विच मिलदियां न, ओह् सारियां इस म्हीने च अमृत बनी गेदियां। ओह् केह्ड़ी नदी? गंगा, जमुना, सरस्वती, गोमती, नर्मदा, शिप्रा, सरजू, मंदाकिनी, कावेरी, तुंगभद्रा, एह् जिन्नियां नदियां न, इस म्हीने च अमृत बनी जंदियां। अमृत दा मतलब समझा दे ओ? देवते पीता अमृत, अमर होई, ओह् स्वर्गा च रौंह्दे सदा। जेह्ड़ा पुरुषोत्तम मास दे विच इ'नें नदियें च स्नान करदा, उसी अमृत स्नान दा फल मिलदा, ओह् सुर्गा ही जंदा। 33 दिन लेई ओह् नदी अमृत बनी दी होंदी। इस म्हीने दे किन्ने दिन ने? 33। ते 33 गै मालपूड़े चढ़दे, 33 गै फल चढ़दे, 33, 33 गै सब चीजां चढ़दियां। क्यों? 3 साल दे बाद एह् पुरुषोत्तम मास आंदा। इस म्हीने च दान करने दा बड़ा म्हात्म, स्नान करने दा बड़ा म्हात्म, जप करने दा बड़ा म्हात्म, हवन करने दा बड़ा म्हात्म। हर इक चीज इस म्हीने च अनंत गुणा ज्यादा होआ। तां करियै इस म्हीने विच कोई मंदर खाली नहीं, जिनें मंदरें विच कीर्तन नहीं होआ। की लोक पुन्न कमांदे? जि'यां इत्थै तुसें गी पैसे दी जरूरत ऐ, पैसे बगैर थुआढ़ा इत्थै कोई मुल्ल निं ऐ। जा, इत्थै तुसें दिक्खो, पैसे लेई बंदा सवेरे जंदा, रातीं सिद्धा भड़कदा ऐ, फिर पैसा कमाया जंदा। जि'यां इस लोक बिच पैसे दी जरूरत ऐ, इ'यां जिसलै असें दुनिया गी छोड़ियै जाना ते अग्गें पुन्न दी जरूरत होनी। उत्थै एह् पैसा निं चलना, उत्थै इस पैसे कन्नै जेह्ड़ा तुसें पुन्न कीते दा होना, अग्गें ओह् चलना। पुन्न गै अग्गें थुआढ़े लेई 2-2000 दे नोट बनी जाने, जेह्ड़े तुसें पुन्न कीते दे होने। तां करियै लोक इस म्हीने च पुन्न कमा दे। एह् पुन्न अग्गें जाइयै इक FD बनी जंदी। पुन्न गै बंदे गी सुखी करदी, पुन्न गै बंदे गी सुख दिंदे, पुन्न गै बंदे गी अमीर करदे, पुन्न गै बंदे गी प्रेम घरा बिच पैदा करदे। जेह्ड़े लोक पुन्न निं करदे, उं'दे घरा कलह कलेश गै निं मुकदा। जेह्ड़े लोक पुन्न निं करदे, उं'दे घरा रोग गै निं जंदे। पुन्न कमाओ, एह् म्हीना पुन्न कमाने लेई। दिक्खो, जेह्ड़ा इस म्हीने च पुन्न नेईं कमांदा, ओह् दलिद्री होई जंदा, जि'यां द्रौपदी होई गेई। सुनो हून कथा। भाई, इक बारी एह् म्हीना बनेआ कि'यां, हून सुनी लैओ। एह् मैं कथा नानक नगर बी सनाई, तुसें दिक्खी होनी लाइव। राती मैं सचेतगढ़ बी सनाई। और प्रहलाद दा पिता हिरण्यकशिपु जिन्न वरदान मंगे, मी ना धरती पर मरां, ना समाना पर मरां, ना मी दिने मरां, ना मी राती मरां, ना मी बंदे कोलू मरां, ना मी जानवर कोलू मरां, ना मी देवते कोलू मरां, ना मी दानव कोलू मरां, ना मी कुसा अस्त्र शस्त्र कन्नै मरां, ना मी अंदर मरां, ना मी बेह्ड़े मरां। बड़े वरदान मंगे, बड़े ज्यादा। कोई छोड़ेआ नहीं उन्नै ते मी नहीं मरां। जिसलै सारे वरदान देई ओड़े, ब्रह्मा ने आखेआ, "होर दिक्ख, चेता करी लै भाई कोई।" आखदा, "12 म्हीने होंदे न साला च, 12 म्हीने बिच मेरी मौत गै नहीं होनी।" ब्रह्मा ने आखेआ, "चलो, एह् बी ठीक, एह् बी दित्ता।" घर आया, आखन लगा, "हून हैनी मी मरना। 12 म्हीने होंदे न, 12 म्हीने दे बाद ते कोई होंदा नहीं, मी मरना गै नहीं।" लगा पाप करन। पाप करदा गै बंदा ओह् ऐ जेह्ड़ा मरना भुल्ली गेदा। पाप करदा गै बंदा ओह् ऐ जेह्ड़ा मौत गी भुल्ली गेदा। जिसी मौत याद ऐ, ओह् बंदा कदें पाप नहीं करदा। उसी पता थोड़े दिन दा परौह्ना मी इत्थै। एह् सरां ऐ जेह्ड़ी, एह् धरती ऐ। सरां च थोड़े दिन गै बंदा रौह्ना आए दा। ते मी कैह्ली गंढां ब'न्नियै लेआ? मी ते गंढां फोलन आए दा पिछलियां, मी ब'न्नन थोड़े आए दा। अस गंढां पिछलियां खोला दे आं, हून तां ब'न्नियै थोड़े जाना असें। हून तुस एड्डी दूरा धुप्पा, इन्नी गर्मी च आए ओ ते किस लेई आए ओ? अपनियां गंढां खोलने लेई। तो आखदे उस समें वरदान थ्होइयै फिर भगवान ने नरसिंह अवतार लिया। बोलो नरसिंह भगवान की। जिसलै भगवान ने नरसिंह अवतार लिया ते भगवान ने फड़ेआ उसी कन्ना, जेह्ड़ा आखदा हा, "मी मरना गै नहीं, मी भगवान आं।" भगवान ने आखेआ, "सज्जना, हून इद्धर आ, तुगी दस्सां भगवान कि'यै लेहा होंदा।" केह् केह् वरदान मंगे दा? आखा दा, "ना में धरती धरती पर मरा ना, असमाना पर। उन्नै आखेआ, "इस मौके कुत्थै आ तेरी गोदी बिच?" उन्नै आखेआ, "इक पूरा होएआ।" होर केह् मंगेआ? "ना मी अंदर मरा, ना मी बेह्ड़े मरा।" उन्नै आखेआ, "इस मौके कुत्थै आ?" उन्नै आखेआ, "दुआठनी पर।" अंदर बी नेईं ते बेह्ड़े बी नेईं। पैह्ले पैह्ले दुआठना होंदियां। त्रीया केह् मंगेआ? "ना मी बंदे कोलू मरा, ना जानवर कोलू।" उन्नै आखेआ, "फिर जिदी गोदी च बंदा के जानवर?" आखदा, "नरसिंह।" अद्धा नर, नर बंदे गी आखदे ते सिंह आखदे शेरा गी। अद्धा बंदा ते अद्धा शेर। उन्नै आखेआ, "चार पूरे होए।" अग्गें केह् मंगेआ? "मी कुसै तलवारी दराटा कन्नै निं मरां।" उन्नै आखेआ, "फिर जिदी गोदी च, एह्दे हत्था च कुछ है ते निं ऐ?" आखन लगा, "कुछ निं।" पंज पूरे होए। होर केह् मंगेआ? आखन लगा, "12 सालें च मेरी मौत निं होए।" भगवान ने आखेआ, "हुन तेरे लेई मी दुमासा बनान लगा ई, तेरे लेई मी 13वां म्हीना बनान लगा ई मारने लेई।" भगवान ने 12 म्हीने बिचों इक-इक दिन कड्ढेआ, कुसै चों इक दिन कड्ढेआ, कुसै दो दिन कड्ढे, कुसै चों अद्धा दिन कड्ढेआ। इ'यां दिन जोड़ी, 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 जोड़ी दिन बनाए, 33 बचे। भगवान ने आखेआ, "एह् म्हीना होई गेआ 13वां, जिसी आखदे अधिक मास।" अधिक होंदा जेह्ड़ा 12 म्हीने कोलू बाह्र होए। 13वां, जेह्दा नां पुरुषोत्तम मास इस मौके चला दा। भगवान ने उसलै इस म्हीने गी बनाया। भाई, भगवान सब कुछ बनाई सकदे। भगवान ने पुरुषोत्तम मास बनाया, अधिक मास बनाया, ते नरसिंह गी, हिरण्याक्ष गी मारेआ। जिसलै मारेआ, इस म्हीने गी 12 म्हीने कोई जगह नहीं दे, बलादरी च सेकी बैठे। जियां थुआड़े ग्रां बिच कोई बंदा बाहरा दा आई जाए पाकिस्तान दा, ते तुस थोड़े रौह्न दिंदे ओ। इ'यां ओह् 13वां आई गेआ, उसी कोई रौह्न गै नहीं देआ दा। सारे धक्का मारियै कड्ढी ओड़ा दे। कोई थारा नहीं मिले, सारे उसी गंदा म्हीना, गंदा म्हीना आखन, मल मास, मल मास। जिसलै बलादरी ने सेकी ओड़ेआ, कोई उसी थारा नहीं देवे, कोई स्थान नहीं देवे, ओह् म्हीना फिर आत्महत्या कर लगा। एह् जेह्ड़ा म्हीना आखन लगा, "मिगी कोई थारा गै नहीं देआ दा रौह्ने गी, मिगी बलादरी च सारे सेकी ओड़ेआ, मी इत्थै रेहियै केह् करना, एह्दे कोल मरना खरा।" जेह्दा कोई टकाना नहीं होवे, जिसी कोई सहारा नहीं होवे, आत्महत्या करने दी त्यारी करा दा हा। इन्ने चिरै गी मिली गे नारद, साधु, संत, गुरु। ते गुरु गै बंदे गी बचांदा ई, इत्थै बी ते अग्गें बी। एह् बी तुसें गी सनाई ओड़ना। गुरु बगैरा निं कोई बी बची सकदा, ना इत्थै ते ना अग्गें। जेह्ड़ा बचेआ, ओह् गुरु ने बचाया। लेई लो इतिहास। जे धुंधुकारी गी बचाया ते गोकर्ण गुरु ने बचाया, नेईं ते खरे किन्ना चिर प्रेत रौह्ना हा। जे राजे परीक्षित गी बचाया ते गुरु सुखदेव ने बचाया, बचाया। जे जामल पापी गी बचाया ते गुरु महाराज ने बचाया। जिसी जिसी भी बचाया, गुरु ने बचाया। तां करियै भगवान आखदे, "गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः।" तां उन्नै आखेआ, गुरु ब्रह्मा, विष्णु, महेश दे बराबर, इंदे कोलू बी उप्परे। कैली भला? परमात्मा गै शब्द रूप विच गुरु ऐ। जेह्ड़ा शब्द परमात्मा, उ'ऐ गुरु ऐ। गुरु दे दर्शन करने ते शब्द रूपी परमात्मा दे दर्शन करने इक बराबर ऐ। नारद आए, मल मास रोया, "महाराज, मी कोई जगह नहीं देआ दा रौह्ने लेई, मी कोई ठिकाना निं देआ दा रौह्ने लेई, मैं केह् करां?" नारद ने आखेआ, "आत्महत्या करना कोई मसला निं ऐ, आत्महत्या करने आह्ले गी अग्गें कोई थाह्रा निं लभदा। तूं केह् सोचना, आत्महत्या करने आह्ला कोई मसला ऐ? तूं आत्महत्या निं कर, तूं भगवान कृष्ण दी चरणें लग्गी, भगवान दे चरणें लग, भगवान तुगी शरण देग।" नारद फड़ियै लेई गे विष्णु भगवान कोल। जाइयै रोया, "महाराज, मिगी लोक मल मास आखदे, गंदा म्हीना, मिगी कोई, मेरे कन्नै सारे नफरत करदे।" जिसलै भगवान दे चरणें डिग्गियै रोया, भगवान ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद च तुगी कोई मल मास निं आखग, गंदा मास निं आखग, अज्ज दे बाद च तेरा नांऽ होई गेआ पुरुषोत्तम मास। जा, मी तुगी अपना नांऽ देई ओड़ेआ।" बोलो पुरुषोत्तम मास की। जेह्ड़ा पुरुषोत्तम मास दी जै बोलदा, ओह् कदें दलिद्दर नेईं होंदा, गरीब निं होंदा, कदें दुखी निं होंदा, कदें बी दुखी निं होंदा जेह्ड़ा पुरुषोत्तम मास दी जै बोलदा। एह् भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा तेरी जै बोलग, ओह् मेरी जै बोलग। जेह्ड़ा तुगी पुरुषोत्तम मास करियै पुकारग, ओह् कदें दलिद्दर गरीब निं होग अज्ज दे बाद च। जा।" भगवान ने आखेआ, "माघ म्हीना बी होंदा, धर्मी म्हीना बी होंदा मेरा, कत्ता म्हीना बी होंदा मेरा, बसाख म्हीना बी होंदा, त्रै म्हीने बड़े म्हात्म आह्ले न, पर तूं इं'दे तिन्नें कोलू उप्पर होगा।" जेह्ड़ा पुन्न धर्मी म्हीने च निं मिलग, जेह्ड़ा कत्ते म्हीने च निं मिलग, जेह्ड़ा बसाख म्हीने च निं मिलग, ओह् पुन्न पुरुषोत्तम मास दे विच लोकें गी लब्भी जा करग। थोड़ा जेहा बी कीते दा पुन्न 1000 गुणा फल दे। भगवान ने इसी आशीर्वाद दे, बड़े ज्यादा खुश होई गेआ, सारे को उप्पर बठाई ओड़ेआ भगवान ने। जिदा कोई नहीं, ओह्दा भगवान। तुस कैह्ली डरदे होंदे हो भगवान दे होंदे? जिसी कोई पुछदा नहीं, मल मास करियै पुकारदा हा, जो पुरुषोत्तम मास बनी गेआ। फिर द्रौपदी पुछदी कृष्ण भगवान गी, "हे वासुदेव कृष्ण, मेरे कोलू कोई दुखी जनानी नहीं है, मैं बड़ी दुखी। प्रभु, मैं केड़ा पिछले जन्म च पाप करी आई दी आं कि मेरे जैसी जनानी कोई दुखी गै नहीं दुनिया पर दिक्खी। इक राजे दी कुड़ी होइयै मेरा कोई जीना ऐ? हजारें राजें च भरी सभा विच मिगी नग्न कीता गेआ। ज्हारें दी सभा विच जिस जनानी गी बालें दा फड़ियै, धरीकियै लेता, खिच्चियै लेता, फिर ओह्दी साड़ी तुआरी, करलाई, रोई, प्रभु, मी ते दुनिया गी मूंह दस्सने दे काबल नहीं रेही दी, प्रभु, मी ते दुनिया दे सामने नहीं मूंह करी सकदी, इन्ना कलंकित होई गेदी आं मैं। मैं केड़ा पाप करी आई दी पिछले जन्म च? चलो, ओह् बी होया। फिर प्रभु, 13 साल होई गेआ मिगी बनवास कटदे, 13 साल होई गेआ मिगी जंगलें दे विच सौंदे, पत्थरें दा सराहने लेइयै सुत्ती दी होन्नी आं, पैरें मेरे नुक्कां निं ऐ, घरा इक साड़ी पाई आई ते उ'ऐ साड़ी पाई दी ऐ, खाने गी कुछ निं ऐ। 13 साल होई गेआ दर बदर जंगलें च भटकदे, मेरे कोलू कोई दुखी स्त्री है दुनिया च? हे कृष्ण, तुस मेरे सखा हो, तुस मेरे भगवान हो, तुस मेरे प्रश्न दा उत्तर देई सकदे हो, क्योंकि तुस भगवान हो। मैं पिछले जन्म च केड़े केड़े पाप करी आई दी आं, जेह्दे कन्नै मैं इन्नी दुखी आं प्रभु? एह् किन्ना चिर दुख मेरे उप्पर औग? सुनियो ध्रोइयै कथा ऐ। रोई पेई द्रौपदी कृष्ण अग्गे बने दे विच। बड़ा कष्ट ऐ महाराज, धुप्पा जंगले दे विच फिरना, 13 साल कंडे दे विच फिरना, लहू बगना पैरें चों, खाने गी कक्ख नहीं, पीने गी कक्ख नहीं, केई केई दिन फाके। प्रभु, में केह्ड़ा पाप करी आई दी आं जेह्दे कन्नै इन्ना कश्ट मिगी होआ दा, दुख होआ दा? इक पासै आखदे पाप कीते बगैरा दुख नहीं मिलदे, पाप कीते बगैरा बंदे गी कश्ट नहीं मिलदे। प्रभु, में केह्ड़ा पाप करी आई दी आं? मिगी पिछले जन्म दा पता नहीं, पर पाप गै होंदे ते बंदा दुखी होंदा, इ'यां दुखी बंदा होंदा गै नहीं। भगवान ने आखेआ, सुन द्रौपदी, तू केह्ड़ा पाप कीता ऐ? पिछले जन्म च तू पुरुषोत्तम म्हीने दी निंदेआ कीती दी ऐ, जेह्दे कारण तू भरी सभा च तुगी नग्न कीता गेआ। पिछले जन्म बिच तू पुरुषोत्तम म्हीने दी निंदेआ कीती ही। एह् म्हीना जेह्ड़ा, एह्दी निंदेआ नहीं करी। जेह्ड़ा एह्दी निंदेआ करदा, ओह्दा द्रौपदी आह्ला स्हाब होंदा। द्रौपदी पुच्छा दी ऐ, इस म्हीने दी कदें निंदेआ नहीं करनी। इस म्हीने दी जि'यां जि'यां तुस जै बोलगे ओ, थुआड़ी गरीबी, दुख, दलिद्दर कटोंदे जागे। बोलो पुरुषोत्तम मास की। अजें भी नहीं बलोई। बोलो पुरुषोत्तम मास की। बस द्रौपदी ने पुरुषोत्तम म्हीने दी जै नहीं बोली, जेह्दे कन्नै दिक्खो केह् हाल होआ। भगवान ने आखेआ कि तू पुरुषोत्तम म्हीने दी निंदेआ कीती, तां तू भरी सभा बिच तुगी नग्न कीता गेआ। तू पुरुषोत्तम म्हीने दी निंदेआ कीती, तां करियै 13 साल तुगी जंगलें खज्जल होना पेआ। अज्ज धोड़ी तू भड़का दी ऐ। आख लगी, प्रभु, मेरे कोल होर दुख नहीं दिक्खन होंदे। दुखें दी भी कोई हद्द होंदी ऐ। 1 साल दुख होन, 2 साल दुख होन, प्रभु, जदुआं दी जम्मी दी आं, दुख गै दुख। इक दुख जंदा, जुए च मी हारी। उन्नै आखेआ, बस, तू इस म्हीने दी निंदेआ कीती। जेह्ड़ा इस म्हीने दी निंदेआ करदा, जेह्ड़ा इस म्हीने गी गंदा म्हीना आखदा, उसी तेरे आह्ला हाल होंदा। जद मी इसी अपना नाम दित्ते दा ऐ, मी इसी अपना नां देइयै उच्चा बनाए दा ऐ, ते कुदी जुर्रत ऐ कि इस म्हीने गी कोई बल मासा आखी जाए? उस समें भगवान गी पुछदी, प्रभु, में केह् निंदेआ कीती ही? भगवान ने आखेआ, सुन द्रौपदी, मिगी सारें दे जन्मे दा पता ते मरने दा भी पता, क्योंकि में भगवान आं। पिछले म्हीने तू ब्राह्मण दी कन्या हा, पिछले म्हीने तू इक ऋषि कन्या हा ते हरिद्वार तू रौंह्दी गंगा दे किनारे। उसलै हरिद्वार शैह्र नहीं होंदा, उसलै हरिद्वार वन होंदा, ऋषि मुनि रौंह्दे। जिसलै तू थोड़ी जेही जवान होई, तेरा पिता जेह्ड़ा ब्राह्मण ऋषि ही, ओह् तेरे लेई रिश्ता तुप्पा दा। हर मां प्यो कुड़ी दा रिश्ता शैल तुपदे, कोई शैल जेहा रिश्ता नहीं लब्भा। जिसलै तेरा रिश्ता नहीं लब्भा, ते ओह् सोची सोचियै ते मरी गेआ। सोची सोचियै मरी गेआ ओह् तेरा पिता। जिसलै तेरा पिता मरी गेआ, ते तेरी मां तेरे पिता दे वियोग विच मरी गेई। तू रेही गेई कल्ली जंगला च, हरिद्वार। जिसलै तेरे माता पिता मरी गे, ते तू जोरी जोरियै पुकारदी ही, रोंदी ही, "मेरी मां गई, कुत्थै चली गेई, मेरा पिता कुत्थै चली गे? मिगी कु'न पालग, मिगी कु'न पढ़ाग, मिगी कु'न रुट्टी देग, मिगी कु'न कपड़ा देग?" इ'यां जोरी जोरियै तू रोआ दी। ऋषियें मुनियें जिसलै दिक्खेआ, तुगी रोना सुनेआ, सारे ऋषि मुनि आए, उ'नें आनियै तेरे माता पिता दा संस्कार कीता, तुगी समझाया, पर तू रोंदी रौंदी ही, रोंदी रौंदी ही। इक दिन कुतै फिरदे फिरदे दुर्वासा मुनि स्नान करन आए हरिद्वार। दुर्वासा मुनि शिव जी दे अवतार हन। ओह् कुतै गंगा न्हौन आए, 10,000 साधु लेइयै। जिसलै तुगी रोंदे दिक्खेआ ते दुर्वासा मुनि ने तुगी थोड़ा दिलासा दित्ता, ज्ञान सनाया, सत्संग सनाया, पर तू रोंदी गै रेही। तू इ'यै आखदी, "प्रभु, मेरे उप्पर दुखें दा प्हाड़ पेई गेआ, मेरे मां मरी गेई, प्यो मरी गे, इ'यै रोई जा दी ही, एह् कदूं दुख कटोगन? दुर्वासा ऋषि ने आखेआ, द्रौपदी, एह् उस तुगी आखेआ, बेटी, परसों परसोत्तम म्हीना लग्गा दा ई, एह् जेह्ड़ा म्हीना चला दा। पिछले जन्म च दुर्वासा ऋषि ने आखेआ, परसों लग्गी पौना ई परसोत्तम म्हीना, परसोत्तम मास। तू इ'यां करेआं, पूरा म्हीना गंगा स्नान करेआं, गंगा दे कंढे रौह्नी ऐ। इस म्हीने च गंगा स्नान दा बड़ा म्हत्तव। तू पूरा म्हीना गंगा स्नान करेआं ते परसोत्तम मास दी कथा सुनेआं। इक टैम रुट्टी खायां, एह् तेरे उप्पर दुख, चिंता, परेशानियां सब मुक्की जाग। कोई चिंता नहीं रौह्ग, कोई दुख नहीं रौह्ग। आखन लगी, महाराज जी, माघ म्हीने गी लोक धर्मी म्हीना आखदे, कत्ता म्हीना इन्ना बधिया म्हीना, बसाख म्हीना, माधव म्हीना, ते तुसें परसोत्तम म्हीना इं'दे कोला सारें गी महान आखी ओड़ेआ। तू दुर्वासा ऋषि अग्गें बोली, तू परसोत्तम म्हीने दी निंदेआ कीती कि मी निं मनदी परसोत्तम मास गी, मी निं कुसै परसोत्तम म्हीने गी मनदी, मी धर्मी म्हीने गी मननी आं, मी कत्ते म्हीने गी मननी आं। जिसलै तू इन्नी गल्ल आखी, बस उस्सै मौके दुर्वासा ऋषि ने आखेआ, तेरे कर्में च दुख लिखे दे न, दुख कटोई गै निं सकदे। जिस म्हीने गी भगवान ने पुरुषोत्तम बनाए दा, तू ओह्दी निंदेआ कीती ऐ, जा तेरा अगला जन्म भी खराब होई गेआ, अगला जन्म भी तू दुखी रौह्ग। इस कारण, हे द्रौपदी, इस कारण तू पुरुषोत्तम म्हीने दी निंदेआ कीती ही, जेह्दे कारण तुगी जुए बिच तू हारी, भरी सभा च तुगी बालें दा फड़ियै धरीकेआ दुशासन ने, फिर ज्हारें राजें बिच तुगी नग्न कीता गेआ। जे ते भगवान आखा दे मी निं होंदा ते तेरी लाज बचदी ही। उस म्हीने दी निंदेआ कीती जेह्दे कन्नै 13 साल होई गे तुगी जंगलें च भटकदे। जेह्ड़ा पुरुषोत्तम मास दी निंदेआ करे, जेह्ड़ा पुरुषोत्तम म्हीने दी कदर निं करे, ओह्दे उप्पर दुख आई जंदे, दरिद्रता आई जंदी, संकट आई जंदे, परेशानी आई जंदियां। इस करियै पुरुषोत्तम मास 3 साल दे बाद आंदा। ते द्रौपदी आखन लगी, हे कृष्ण, पिछले जन्म च ते मेरे कोल होई गेई निंदेआ, ते मी भोगी लेआ, हून केह् करां? उन्नै आखेआ, हफ्ते बाद ते पुरुषोत्तम मास आवा दा ई। भगवान ने आखेआ, द्रौपदी, हफ्ते बाद पुरुषोत्तम म्हीना आवा दा ई। एह् जेह्ड़ा म्हीना, एह्दे म्हीने गी व्यर्थ निं पुआएओ। मत खाइयै ते सेइयै गै कड्ढी ओड़ो इस म्हीने गी। सच्च बी आख, 3 साल लग्गने निं दोबारा, ते 3 सालें च पता निं कोह्दे आह्ला आराम होई जाना। भगवान कृष्ण ने आखेआ, द्रौपदी, हफ्ते बाद आवा दा ई पुरुषोत्तम म्हीना, पंजे पांडव ते तू पुरुषोत्तम म्हीने च स्नान करो, पुरुषोत्तम म्हीने च दान करो, पुरुषोत्तम म्हीने च व्रत करो, दान पुन्न करो। इस म्हीने च करने दा 1000 गुना फल ज्यादा होंदा ई। जाओ, मैं भगवान कृष्ण आखन लगे, पूरा पुरुषोत्तम म्हीना कथा सुनो, स्नान करो, जप करो, तुसें गी राज मिलग, तुस राजे बनी जागे ओ। द्रौपदी, तू रानी बनी जागी, दुख पता नहीं कुतै नट्ठी जागन। भगवान कृष्ण दे आखने उप्पर पंजें पांडवें ते द्रौपदी ने पुरुषोत्तम म्हीने दा स्नान कीता, पुरुषोत्तम म्हीने दी कथा सुनी, पुरुषोत्तम म्हीने दा आदर मान सम्मान कीता, जेह्दे कन्नै पंजें पांडवें दा दुख कटोया ते राजा बनी सुख आई। इस करियै इस म्हीने च भगवान ने आखे दा, इस म्हीने दी जेह्ड़ा निंदेआ करग, ओह् दुखी होई जाग, ओह् सुखी होई गै नहीं सकदा। इस म्हीने दी नहीं निंदेआ करनी, इदी पले पले जै बोलनी। जिन्नी इदी जै बोलगे, ओह् भगवान बड़े खुश होंदे। बोलो पुरुषोत्तम मास की, पुरुषोत्तम भगवान। इस म्हीने बिच मैं जिल्लै हवन करना, आहुति देना पुरुषोत्तम महात्म स्वाहा। क्योंकि मैं पुरानी कताबें च पढ़े दा। तो इस म्हीने च थोड़ा जेहा भी पुन्न दान कीते दा 1000 गुणा फल ज्यादा होई जंदा। दूसरा, एह् म्हीना बड़ा धर्मी म्हीना ऐ। धर्मी कोलू भी उप्पर। 3 सालें बाद औना। इसी भगवान ने अपना नाम दित्ता। इस म्हीने च स्नान, दान, जप, होम, कुछ ना कुछ करना। 1000 गुणा बद्ध फल लब्भे ते की नहीं करना? करना, जरूर करना। तो इस करिए हून मैं हरिद्वार इ'यै तुसें पुरुषोत्तम माह कथा सनानी, माफ करेओ। मते लोकें दे लामे होई गे कि महाराज सानू नहीं सनाया, मिगी खुद पता नहीं लगा। जे मिगी जाना होंदा, मैं तुसें जरूर सनांदा। पिछले म्हीने सनाई ओड़ी। थुआड़े सामने पिछले म्हीने दे अजें मैं कोई 15 दिन तीर्थ करी आया। मेरी कोई मर्जी नहीं। मैं हीरानगर सतवाह करन गया, उत्थे जट्टें दा पिंड, सारा गै पिंड जट्टें दा, मुरली चक। सतवाह होंदा उत्थे हर साल, तुसें पता। ओह् आखन लगे बेचारे सिद्धे सादे जट्ट जिमींदार, आखन लगे, "गुरु जी, इन्ना सैल म्हीना चला दा, सानू हरिद्वार नुहाली आह्नो, मी दिक्खां गर्मी ते बुरा हाल।" महा, "यार, मी होई आया, हून ते न्हाई आया मी सारे तीर्थें उप्पर, ते हून मी हैनी जाना।" आखन लगे, "महाराज, नुहाली आह्नो।" फिर मी सोचेआ, इंदा मन करा दे, बेचारे जिमींदार बंदे न सिद्धे सादे, उ'नें अनाउंस करी ओड़े। पिछले हफ्ते दी गल्ल ऐ, उ'नें अनाउंस करी ओड़ेआ, 60 सुआरियां इक मिंट च होई। हून जाने पौना, उं'दे कन्नै जा दा, हीरानगर आह्ले कन्नै। ते चलो, खरे, ओह् मिगी नुहाला दे, मैं नहीं उ'नेंगी नुहाला, पर मैं उ'नें आखेआ कि मैं तुसेंगी गड्डी करी दिन्ना, देवी गी थुआड़े कन्नै भेजी ओड़ना, तुस न्हाई आओ। आखन लगे, "नेईं, जाना गुरु महाराज कन्नै।" इ'यां ते अस बी चली जन्ने आं, रेलां बथ्हेरियां जा दियां। दिक्खो, उ'नें लोकें दी जिद्द, जट्ट आखदे न जिद्दा च पेई जाए। आखदे, "रेलां बथ्हेरियां जा दियां, बस्सां बथ्हेरियां जा दियां, इ'यां जाना होऐ ते अस ते हून चली जन्ने, पर जाना थुआड़े कन्नै, चलोबी थुआड़े कन्नै लानी, स्नान थुआड़े कन्नै करना। असें सुने दा थुआड़े मूंहा, जेह्ड़ा गुरु कन्नै तीरथ करो, ओह्दा बी फल अनंत गुणा होई जंदा।" हून उत्थै केह् जवाब देगे तुस? जे भाई उं'दी श्रद्धा गुरु कन्नै स्नान करने दी, जे जाना होंदा ते ओह् जट्ट बथ्हेरे जा दे, उं'दे कन्नै चली जंदे, थोड़ी जा दे। पर नेईं, मी बड़ा र्हान जेहा होई गेआ। आखदे स्नान करना ते गुरु महाराज कन्नै करना। राम भगवान भी गुरु कन्नै स्नान करदे हे, विश्वामित्र कन्नै। पांडव भी दोवें मुनि कन्नै, मार्कंडे ऋषि कन्नै स्नान करदे हे। अस भी स्नान अपने गुरु कन्नै करें। है सिद्धे सादे न बेचारे, पर भाई समझ बड़ी। हून अज्ज मैं उं'दे कन्नै जा रहा, तुस नहीं गिला करेओ। संतें लेई सारे लोक बराबर होंदे, संतें लेई सारी संगत बराबर होंदी। तो हून 5 बजे असें इत्थूं निकलना ऐ, सवेला सवेला। दो बस्सां न, बस उद्धरा दी गै सारी सुआरी ऐ। इद्धरा इ'यां सिर्फ अस कोई 10-12 जने जा दे। मते लोकें दा, कल सचेतगढ़ा दे लोक भी बड़ा गिला करा दे, सानू सनाया। मैं आखेआ, "मी सनाने दा टैम गै नहीं लग्गा, सनाने दा टैम गै नहीं लग्गा। इक दिना च ते लोक सारे होई गे ते मी सनाना कुछ।" ते हून बस्सें च ते जगह होवे ते भाई तां ना, ते दो बस्सां जा दियां न। अज्ज मैं चलोबी लान चलेआ, आई जाना मैं कल परसों 6 तरीक में बापस सवेरे आई जाना। उ'नें लोकें दी आस्था हा कि असें गुरु कन्नै न्हौना, गुरु कन्नै स्नान करना। तो इक ते पुरुषोत्तम मास, दूआ गुरु कन्नै स्नान, एह् ते प्रयाग बनी गेआ, संगम बनी। तो 2 दिन दी यात्रा साढ़ी। अज्ज शामीं असें जाना, कल सवेरे उत्थै पुज्जना। कल असें सारा दिन रौह्ना, सवेरे शामीं न्हौना, परसों न्हौना, परसों शामीं असें घरै आई जाना। 6 तरीक सवेरे इत्थै, क्योंकि 7 तरीक फिर राम कथा बाबा दी ऐ जम्मू, बावे गोरखनगर, 9 दिन लेई राम कथा। टैम थोड़ा हा, इस करियै इक दो दिन गै भी रक्खेआ। तो तुसें कुतै फिर लेई जांग मैं, दोबारा कुतै जांग, कुतै लग्गग फुर्सत ते तुसें भी नुहाली आनग। इस करियै तुस इ'यां करेओ, इस म्हीने च स्नान जरूर करेओ, भामें परमंडल करी आएओ, करी आएओ। सुना दे? अखनूर करी आएओ, इक स्नान जरूर करना, क्योंकि इस म्हीने च इ'नें नदियें दे जल अमृत बनी गेदे होंदे, अमृत स्नान दा फल मिलदा। जिसलै अस न्हौने आं ते अमृत स्नान जिन्न कीते दा होवे, ओह् स्वर्ग आई जंदा। एह्दा मतलब होंदा अमृत स्नान। तो दूसरा, अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े महंत प्रकाश जी इत्थै सेवा करदे हे। थोड़े दिन पैह्ले ओह् मिगी सुखने च लब्भे। अज्ज इस म्हीने ओह् लोकें गी पानी पलैंदे। साढ़ा प्रकाश जेह्ड़ा हा ना, उन्नै इस म्हीने टब्ब ते सड़का पर लाई ओड़ना ते औंदे जंदे लोकें गी मिट्ठा पानी बनाना। ओह्दे होंदे इन्ना मजा हा कि इस म्हीने ओह् लोकें गी मिट्ठा पानी पलैंदा। प्रकाश दा एह् में दिक्खेआ, बड़ा अच्छा कम्म करदा हा। कुतै सड़का पर पानी लाई ओड़ना, कुतै इत्थै लाई ओड़ना, रूह अफजा, कुसै बंदे गी इ'यां नेईं जान दिंदा। इक ते इस म्हीने ओह् पानी पलैंदा हा लोकें गी। तुसें गी पता, 5-6 म्हीने होई गे साढ़े च ओह् चली गे। प्रकाश महात्मा जी तुस सारे जानदे हो। थोड़े दिन पैह्ले मिगी ओह् सुखने च लब्भा, बड़ा शैल मेरे कोल औंदा, बेही जंदा। आखदा, "महाराज जी, मिगी इक गद्दा ते इक कंबल देओ।" में आखेआ, "प्रकाश, केह् गल्ल ऐ?" आखा, "में यात्रा करनी ऐ ते गद्दा कंबल चाहिदा।" एहो गद्दे आए हे जग च, उं'दे चों इक गद्दा मिगी देओ। महा, "यार, गद्दा थ्होई जाग, पर करना केह्?" आखदा, "मी यात्रा करनी ऐ।" सुखने च मी दस्सना। शैल मेरे कन्नै गल्लां होइयां, बड़ियां शैल। सुखना सुखना होंदा, ओह्दे च बंदे गी सेही थोड़ी होंदा कि बंदा इ'यां बैठे दे। में आखेआ, "कोई गल्ल निं, ते तूं जाना कुत्थै ऐ?" आखदा, "मी एह् आश्रम हून छोड़ियै दूए आश्रम च जा।" में, "केह्ड़े आश्रम च जा दा तूं?" लेई जंदा मिगी अग्गें, इक कुल्ली जेही होंदी, कुल्लियां त्रै चार होंदियां, घाऽ दियां, खड़ा दियां। इक कुल्ली च लेई जंदा, आखदा, "एह् मेरी कुल्ली ऐ।" होर बी दिक्खे बी दो चार साधु उत्थै कुल्लियें च। तो इक गद्दा ते इक कंबल बी लेई ओड़ो। कैह्ली कि उं'दी भाई आत्मा स्हेई इत्थै गै, क्योंकि सारी उम्र उ'नें सेवा कीती दी इत्थै। लास्ट समें बी ओह् जिसलै जा दा हा ते उसलै बी इ'यै गल्ल आखी गेआ, "ओह् महाराज, कोई शैल जेहा बंदा तुप्पी देओ, सारे आखा दे, "महाराज दी सेवा करने लेई कोई शैल जेहा बंदा तुप्पो।" ते मी स्हाब लाया कि उं'दी आदत आश्रम बिच गै, क्योंकि उ'नें सारी उम्र आश्रम कड्ढी दी। एह् म्हीना पूरा ओह् लोकें गी ठंडा पानी पलैंदा हा। अज्ज ओह्दे नांऽ दा गै मी ठंडा पानी पलाया भला अज्ज? पलाओ, पलाओ, पलाओ। अज्ज प्रकाश दे नांऽ दा गै मैं ठंडा पानी ते प्रकाश दे नांऽ दा गै अज्ज मैं लंगर लाया। ताड़ी मारो प्रकाश दे नांऽ दी। फिर मैं सोचेआ, पुरुषोत्तम म्हीना चला दा, एड्डा अच्छा म्हीना, तां गै खरे ओह् मिगी मिलेआ होऐ। ते मैं घर सलाह कीती सवेरे, मैं आखेआ, "जि'यां प्रकाश लब्भा।" ते घर आह्ले बी आखन लगे, "नेईं, उन्न बड़ी सेवा कीती भाई, बड़ी उन्न अपने हत्थें रुट्टी बनाई बनाई खलाई दी, मिगी चेता निं भुलदा।" तो अज्ज प्रकाश दे नांऽ दा लंगर ऐ, पुरुषोत्तम म्हीना ऐ, बड़ा अच्छा म्हीना ऐ। तो घर आह्ले आखन लगे, "कन्नै ओह्दे नांऽ दा लंगर लाई ओड़ने आं, कन्नै ओह्दे नांऽ दा सारें गी सोडा पलाई ओड़ने आं, क्योंकि इस म्हीने ओह् सारें गी पलैंदा।" पलाओ, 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 ठंडा पानी सारा। क्यों? ओह् चली गेदा, पर ओह्दी आत्मा भाई आश्रम च उन्न सेवा कीती दी ऐ। तो मैं इ'यै पुच्छेआ, महा, "प्रकाश, तू गद्दा केह् करना?" आखदा, "मिगी पतला जेहा गद्दा चाहिदा ते इक पतला जेहा कंबल चाहिदा, यात्रा करनी मी।" फिर मैं दिला च सोचेआ कि यात्रा होंदी ऐ केह्? इक साल यात्रा होंदी। मैं गरुड़ पुराण पढ़ेआ, ओह्दे च लिखे दा, 13 दिनें बाद बंदे दी यात्रा शुरू होंदी। जाने दे बाद 13वें दिन उस बंदे दी यात्रा शुरू होंदी। ते 246 योजन उसी रोज चलने पौंदा। साल्ला दे बिच फिर ओह् पुजदा ऐ धर्मराज दे दरबार। 16 नगर औंदे, ग्रां, ओह्दे नांऽ दा अस जेह्ड़ा कोई मासर कड्ढचै, ओह्दे नांऽ दा करचै, ओह्दे नांऽ दा जो कुछ साल्ला दे अंदर दान करगे, फिर ओह् उसी, एह् बी गरुड़ पुराण च पढ़ेआ। मैं आखेआ, होई सकदा ओह्कड़ी यात्रा करा दा होऐ। आत्मा दे बेचारे दे इत्थै ना, क्योंकि मेरे कन्नै ओह्दा बड़ा इ'यां प्रेम, मेरे अग्गें कदें नहीं बोलेआ। पर इ'यै गल्ल पले पले आखनी, महाराज दा ख्याल रक्खेओ। तो अज्ज मैं प्रकाश दे नांऽ दा गै लंगर लाए दा। इ'यां खरे मी नेईं लांदा, पर ओह् सुखने च आया ते मेरी दमाग कम्म कीता, इन्नी सेवा कीती दी ऐ। एह् ठंडा बी अज्ज इस म्हीने ओह् लोकें गी ठंडा जल पलैंदा, तां करियै बी इस म्हीने ओह्दे नांऽ दा एह् सोडा लाया ते ओह्दी आत्मा गी शांति मिले। जित्थै बी ओह्दी रूह ऐ, तो फिर मैं एह्दे मुड़े गी फोन कीता, महा, "यार, तेरा भापा मिगी रातीं मिलेआ, तुस ओह्दा मासक कड्ढदे होंदे ओ नेईं? क्योंकि जेह्ड़ा मासक होंदा ना, उ'ऐ बंदे गी अग्गें लभदा ऐ।" महा, "तुस ओह्दा मासक कोई कड्ढदे होंदे ओ ना म्हीने म्हीने, क्योंकि पुत्तर दे हत्थें लगदा ना।" ते जिस दिन ओह् मिगी लब्भा ना, उस दिन गै ओह् अपनी पोतरी गी लब्भा। मुड़ा ओह् सना दा हा कि पोतरी बी आखा दी, निक्की जेही पोतरी ऐ, "बाबा असें आए दा हा ते बूहे बिच मोटरसाइकला दे हर्न मारा दा हा ते मिगी आखा दा, 'पानी पलै।' ते मी आखेआ, 'बाबा, अस अंदर।' आखा दा, 'नेईं, नेईं, मी चलेआ, मी जाना हून आश्रम।' तो उस दिन गै मिगी लब्भा, उस दिन गै उस पोतरी लब्भा। मैं तां स्हाब लाया, एड्डा अच्छा पुरुषोत्तम म्हीना चला दा ऐ, एह्दे बिच लोक कीते दा 1000 गुणा फल होंदा। तो अज्ज मेरी मर्जी ही, काफी दिनें दा मैं सोचे दा हा कि इस म्हीने बिच कोई प्रकाश दे नांऽ दा इक भंडारा होई जाए, पर अज्ज कुदरती गै दिन आई गेआ। तो अज्ज दा लंगर बी प्रकाश दे नांऽ दा, और अज्ज दा जेह्ड़ा ठंडा पानी ओह् पलैंदा हा, ओह् बी प्रकाश दे नांऽ दा, और अज्ज मैं इक गद्दा, कंबल, बिस्तरा, थाली, गलास बी कड्ढे दा, ओह् कुसै ब्राह्मण गी देना ऐ, ओह् बी प्रताप दे नां। कैली कि बड़ा सैल मंगेआ उ'न्नै मेरे कोल। आखन लगा, "महाराज, में थुआढ़े गद्दे आए हे, इक गद्दा मिगी देई ओड़ो।" में आखेआ, "यार, तुगी गद्दा सैल?" आखन, "ना, मिगी निक्का गद्दा चाहिदा।" एह् बी उ'न्नै आखेआ, "निक्का जेहा कंबल चाहिदा, निक्का जेहा गद्दा चाहिदा।" में आखेआ, "कोई निं, सवेरे तुगी थ्होई जाग।" कोने बैठे दा हा मेरे, महां, "सवेरे तुगी देई ओड़ङ।" जिसलै जाग आई, में आखेआ, "इ'यां इ'यां प्रकाश आखा दा।" आखन लगे, "फिर देने आह्ली गल्ल करो, फिर जल्दी देओ, होई सकदा भाई, आत्मा थोड़े परदी ऐ, आत्मा ते अग्गें बी जंदी ऐ।" तो इस करियै अज्ज प्रकाश दी आत्मा गी शांति मिले, ओह्दी रूह गी शांति मिले, क्योंकि उ'नें बहुत सेवा इत्थै कीती दी ऐ। इस म्हीने कोई बंदे गी पानिया बगैर ओह् जान नहीं दिंदा, ठंडा पानी लोकें गी पलांदा हा। तो मेरी मर्जी ऐ कि आए दे न पंडित जी, पंडित जी थोड़े आए दे। करेओ उस पंडित जी गी फोन, सिद्धा कुद्धर? सिद्धे उस पंडित गी फोन करेआ उसी। हां। तो तुसें इ'यै फरियाद करियै जाना कि प्रकाश दी आत्मा गी शांति मिले जित्थे भी है। उ'न्न बहुत सेवा कीती दी ऐ ते सारी संगत दी कीती दी ऐ। एह् निं कि मेरी गै कीती दी, सारी संगत दी। उ'न्न 20 साल उ'न्न इत्थे गुजारे दे न। तो होई सकदा तां गै महाराज उप्पर एह् बी गल्ल ऐ, आखदे जिसलै उ'न्न जाना हा ना प्रकाश ने, ते अपने टब्बरा गी एह् बी गल्ल आखी ऐ कि महाराज जो किश करग उसी मना निं करा करेओ, महाराज गी करन देआ करेओ, मेरे प्रति जो करा करे। कि महाराज गी ना करेओ, जो महाराज करग, महाराज ने बड़ा करना, जंदे होई मरदे कोलू पैह्ले आखी गेदा ऐ, महाराज ने मेरे लेई बड़ा कुछ करना ऐ, महाराज गी मना निं करेओ, करन देओ उसी जो कुछ करा। तो इस करियै एह् अज्ज प्रकाश दे नां दा गै सब कुछ ऐ, प्रकाश दी आत्मा गी शांति मिले। अज्ज लंगर बी ओह्दे नां दा, ठंडा पानी बी ओह्दे नां दा, और सब कुछ ओह्दे नां दा। इस पुरुषोत्तम म्हीने च मेरी भगवान पुरुषोत्तम अग्गें फरियाद ऐ कि प्रकाश गी परमात्मा इ'यां अपने चरणें च जगह देआं जि'यां तूं म्हीने गी जगह दित्ती, अपनी आत्मा च जगह देआं उसी, ठंडा रवे, शांत रवे और भगवान दा घर ओह्दा वास होवे। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय तो अज्ज प्रकाश दे दोए मुंडे भी आए दे ने, दोए नूंहां भी आई दियां ने। मैं आखेआ, "चलो, पापे थुआड़े दे नां दा भंडारा, भाई, जरूर आएओ। चलो, तुस भंडारा खाई आगे ओ।" ओह्दे पोतरे, ओह्दियां पोतरियां, बंदा खुश ते होंदा ना। ते है ओह् इस आश्रम च गै, एह् बी तुसेंगी सनाई ओड़ां। बड़ा सैल इ'यां लभदा, ठीक ठाक है, इस आश्रम च गै ऐ। तो में सोचेआ, चलो, ओह्दा टब्बर रुट्टी खाग, ओह् खुश होग, ओह्दे पोतरे पोतरियां प्रसाद खाग, ओह् खुश होग, जेह्दे नां दा अज्ज भंडारा ऐ। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। मैं तुसेंगी सनाया नहीं ऐ कि मैं जिस तीर्थ उप्पर जन्ना ना, हून मैं कलकत्ते गंगा सागर गेदा 15 दिन पैह्लें, जगन्नाथपुरी, बैजनाथ धाम, लिंगराज, जेह्ड़ा सारे लिंगें दा राजा, काशी, अयोध्या, सारे फिरी आया, पर मेरा असूल ऐ, जिस तीर्थ उप्पर मैं जन्ना, जेह्ड़े मेरे चेले न, उ'नें चेलें दे नां दा मैं जरूर तर्पण करना। जेह्ड़े चली गेदे उं'दे नां बी, जेह्ड़े जींदे न उं'दे नां दी इक चरोबी लाना। हून मैं कल बी गंगा चरोबी थुआढ़े नां दी लानी। एह् मत सोचेओ कि नेईं, चेता आया ते थुआढ़े नां दी कल बी चरोबी लग्गनी। जिसलै तुसेंगी माड़ी जेही ठंड लग्गग ना, समझी लैओ उसलै मैं चरोबी मारा दा। तो जींदे लेई मैं उत्थै चरोबी मारना, हालांकि समुंदरा च बी मारी मैं। मैं आखना ना, परमात्मा, जेह्ड़े रघुनाथ आश्रम कन्नै लोक जुड़े दे न, एह् चरोबी उं'दे नां। जेह्ड़े चली गेदे न, जेह्ड़े इत्थै जुड़े दे हे, जेह्ड़े चली गेदे न, उं'दे नां दा फिर मैं तर्पण करना, पिंड करना, जेह्ड़े चली गे, सारें दे नां, जेह्ड़े जेह्ड़े इत्थै जुड़े दे। तो मी तां सना दा, जे भगवान राम इक जटाजू दी क्रियाक्रम करी सकदा ऐ, जटाजू पक्षी मांस खाने आह्ला, राम ने ओह्दे 13 दिन कीते। तोसी दे नां दी बी मैं चलोबी मारी ओड़ी, पिंड देई ओड़े, तोसी बचैरी। महां, कु'न करने बचैरी ने? तो तां मी सना ना, मैं कुसै दा दुआर नहीं रखदा, ना भगवान रखदे ते ना मैं। मिगी पता ऐ, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। तो प्रकाश दे नां दा गद्दा, कंबल, जेह्ड़ा उ'नें मेरे कोल मंगेआ, ओह् मैं कड्ढे दा ऐ। ओह् साढ़े पंडित जी होरें गी, महां, चलो, एह् साढ़े पंडित जी न मथुरा दे, उं'दे पुत्तर कोलू दोआई, पुत्तर दा प्यो गी पुज्जी जंदा। तो लियाओ समान संध्या, कुत्थै ऐ? समान लेई आनो जित्थै बी रक्खे दा। श्री राम जय राम जय जय राम। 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 कथा कुत्थै ऐ? अपने पापें दा ध्यान करियै ते पंडित होरें मत्था टेकी ओड़ो, अपना गोत्र नाम बोलियै। पंडित जी बोली ओड़ो मंत्र तुस। जल लाओ तली पर, पंडित दी तली पर छोड़ो, देओ गड़बा जला दा। अपना गोत्र बोली लैना, नाम बोली लैना, ते तुस पंडित जी अपना बोली लैओ। हां। चप्पलां चुप्पलां नहीं कन्नै रक्खी? राम श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। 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 दिक्खो भाई, किन्ना शैल ऐ। ओह् ते खैर सब कुछ बाकी पर, चबरी पर होना। पर मेरा आखने दा मतलब ऐ, जे मंगेआ ते तां में उसी इ'यां, ओह् ते चलो बाकी पर सब कुछ होग। तो कन्नै भगवान दा कीर्तन होआ दा, राम राम दा कीर्तन। उं'दे दोए पुत्तर बैठे दे, किन्ना प्रकाश खुश होआ दा होग। इ'यै बंदे गी यात्रा दे बिच अग्गें लभदा भाई। जो कुछ अस ओह्दे नां दा कड्ढने आं ना, मासिक, दूआ, त्रीया, उसी अग्गें मिलदा ऐ भाई। तो मैं सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 तो मैं सना दा हा, इक बारी मैं प्रकाश गी फोन कीता पंजाब च, घर कीता, महां, "प्रकाश कन्नै गल्ल कराओ मेरी, भला ठीक ऐ?" आखा दे, "ठीक ऐ, ठीक ऐ।" तो इ'नें प्रकाश गी दित्ता फोन, मैं करा दा हा गल्ल। आखदा, "अच्छा, अच्छा, सत्संग करवाना है, कोई गल्ल नहीं, मैं डेट लिखी लैना।" मी ओह्दा हाल पुच्छा दा, मैं तेरा हाल केह् ऐ? ते आखा दा, "सत्संग करवाना ऐ, कोई गल्ल नहीं, मैं डेट लिखी लैना।" मैं आखेआ, "मेरी सुन ते स्हेई यार।" मैं केह् आखेआ? आखा, "सुन लिया, सुन लिया, मैं लिखी लेई, लिखी लेई डेट।" सुनी नहीं मेरी। बस। तो मैं तां सना दा हा, पिछली बारी जिसलै पंज बस्सां गेइयां, प्रकाश भी गेआ कन्नै हरिद्वार। अज्ज जि'यां हरिद्वार जा दे आं, प्रकाश इ'यां उड्डा दा होना, उड्डदा हा प्रकाश। तो पिछली बार जिसलै गेइयां पंज बस्सां हरिद्वार, ते प्रकाश उत्थै इंचार्ज। जुर्त केह् ऐ कुसा दी, ताला मारियै न्हौन जंदा हा 4 बजे। लोक उठदे हे ते प्रकाश न्हाइयै ते बापस आई जंदा। मैं आखेआ, "प्रकाश, ताला की मारना होना? जित्थै समान पेदा हा, लंगर सतवाह् चला दा नी पिछले साल।" आखा दा, "कोई खंड कड्ढी लैंदा।" 4 बजे न्हाइयै ते आई जंदा रेहा जिसलै लोक उठदे। ते सौना खंडा आह्ले तौड़े उप्पर सिर ते दाला आह्ले तौड़े उप्पर पैर। महां, प्रकाश, एह् केह् गल्ल? कड्ढदा रौंह्दा हा गर्मी च। महां, एह् गल्ल आखा, लोक कड्ढियै लेई जंदे। महाराज जी, इन्ना उसी आश्रम दा फिकर, इ'यै नेहा बंदा लभदा अज्ज दे समें च? ईमानदार, इन्ना फिकर उस बंदे गी आश्रम दा। उन्न पूरा फर्ज नभाया। तो तां गै अगला सपने बिच मिगी आया, बड़ा सैल बेहियै, महां, "प्रकाश, मिगी बड्डा गद्दा दे।" आखा, "बड्डा निं चाहिदा, निक्का चाहिदा।" जेह्ड़े ओह् आए दे ना, जेह्ड़े जग च, ओह् कुतै जग च दिक्खी गेदा। आखा, "निक्का चाहिदा ते निक्का गै कंबल चाहिदा। में एह् यात्रा करनी ऐ, मिगी भारा बड्डा निं चाहिदा।" में आखेआ, "कोई निं, तुगी सवेरे लब्भी जाग।" दिक्खो, पुछदा हा, हालांकि ओह् मालक हे, लेकिन उस बंदे दी इन्नी तारीफ, महाराज गी पुच्छे बगैर कोई चीजै गी हत्थ निं लांदा। हालांकि ओह् आले नाल मालक, लेकिन पुच्छियै करदा। क्या ओह् जे इत्थै मालक होंदे ते आपूं नेईं एह् गद्दा चुक्की सकदे? पर मिगी पुच्छा दा, "महाराज जी, एह् गद्दे आए दे, उं'दे च इक गद्दा लेई लै।" एह् हफ्ता पैह्ले दी गल्ल ऐ। में आखेआ, "प्रकाश, तुगी केह् लोड़ पेई गेई गद्दे दी यार?" आखा, "नेईं, गद्दा कुतै लम्मे लम्मे पौना होंदा ऐ, पतला जेहा गद्दा।" महां, "तुगी गद्दा सैल नेईं, पतला जेहा चाहिदा मिगी, पतला जेहा गै कंबल चाहिदा।" कुतै लेटने पौंदा ऐ। फिर भी सोचेआ, होई सकदा बेचारा अग्गें यात्रा करा दा, कुतै बसूने पौंदा होऐ, तां गै अगला आया होर मिली गेआ। बाकी एह् लंगर लुंगर निं, उ'न्न बेचारे ने आखेआ लंगर बी अपनी मर्जी कन्नै ओह्दे नांऽ दा करा दा। भई चलो, इस म्हीने लोकें गी पानी पलांदा हा, में आखेआ इस म्हीने ओह्दी जगह सोडा पलाओ सारे। ओह् सड़कां पर जाइयै टब लांदा रेहा लोकें गी, रस्ते जंदे पलैना पानी। इ'यै नेह् कम्म बी करी लैंदा। हून अदुआं दा गेदा, कु'न्न पानी पलाया? ते कुसै ने बी निं पलाया। नेईं ते इस म्हीने उ'न्नै 10, 12, 15, 20 बंदे दा पानी रोज बनांदा रेहा। लोकें गी रूह अफजा पलैंदा हा, मिट्ठे पानी पलैंदा हा। ते में उ'ऐ स्हाब लाया। तो में गल्ल करा हा कि गुरु महाराज शब्द रूपी परमात्मा, शब्द रूपी परमात्मा, जेह्ड़ा परमात्मा रूपी शब्द ऐ, उ'ऐ गुरु दा शरीर होंदा। जिसलै अस गुरु दे दर्शन करने आं, उसलै समझी लैना परमात्मा दे दर्शन करने आं। तां जाइयै बंदे दा हिरदा साफ होंदा ऐ, उस बंदे दा हिरदा साफ होंदा ऐ। नेईं ते बंदे दा हिरदा साफ नहीं होंदा। वासुदेव ने पुच्छेआ नारद गी, भागवत दे 11वें स्कंद च, वासुदेव जी पुच्छा दे नारद गी, "गुरु जी, कृष्ण भगवान गी में सिरा पर भी चुक्केआ, कनाड़े भी चाढ़ेआ, गोदी च भी बिठाया, कन्नै भी सुत्ता, लेकिन गुरु जी, मिगी मुक्ति नहीं मिली, मेरा कल्याण की नहीं होया?" कृष्ण गी ते में कन्नै सुआलदा, कनाड़े भी चाढ़दा हा, गोदी मेरी च भी बौंह्दा हा, सिरा दे उप्पर भी में फेरेआ, पर मिगी मेरा कल्याण नहीं होया। महाराज जी, एह् 11वें स्कंद, भागवत जेह्ड़ा ना, 10वां स्कंद, 11वें स्कंद च एह् वसुदेव पुच्छा दा नारद गी, "मेरा कल्याण की नहीं होया? कृष्ण मेरा पुत्र हा, में उसी सिरा पर भी चुक्केआ, कनाड़े भी चाढ़ियै फेरेआ, गोदी च भी बिठाया, कन्नै सौंदा भी रेहा, लेकिन मेरा कल्याण नहीं होया। की नहीं होया गुरु जी?" तो नारद आखा दे, "वसुदेव जी, बगैर सत्संग दे कल्याण नहीं होंदा, ते ना कुसा दा होया, भावें जिन्ना मर्जी सिरा पर चाढ़ियै फेर, जिन्ना मर्जी कनाड़े चाढ़ियै फेर, बगैर सत्संग दे कल्याण नहीं होंदा बंदे दा।" जिन्ने धोड़ी बंदा सत्संग नहीं सुने, ओह्दा नहीं कल्याण होंदा। जे कल्याण होंदा ते धन्ने जट्टा दा भी होंदा। धन्ने जट्टा ने भी पुच्छेआ, "भगवान, मेरा कल्याण होग?" उन्नै आखेआ, "ना।" "कि'यां?" उन्नै आखेआ, "जा गुरु रामानंद कोल सत्संग सुन।" गुरु रामानंद कोल जा, बंसी आह्ले ने आखेआ, "सत्संग सुन, फिर तेरा कल्याण होना।" फिर नारद ने वसुदेव गी ते देवकी गी सत्संग सनाया। सत्संग सनाने कन्नै शांति मिली। नमें जगेश्वरें दा संवाद सनाया। ठाकुर पंजाब सिंह जानदे, तुस खरे नहीं जानदे हो। ठाकुर पंजाब सिंह बैठे दा, ओह् जानदा ऐ। ठाकुर जी, है नी नमें जगेश्वरें दा संवाद? एह् ठाकुर जी, समाधि लग्गी दी ठाकुर। है ना नमें जगेश्वरें दा संवाद? हां जी, बेचारे गी सुनंदा नहीं मेरा ख्याल। 11वें स्कंद विच नारद ने वसुदेव देवकी गी केह्ड़ा सत्संग सनाया? नौ जोगेश्वर, नौ योगी, जेह्ड़े ऋषभ देव दे पुत्र, उंदा प्रसंग सनाइयै फिर वसुदेव दा कल्याण होया ते फिर वसुदेव गी शांति। एह् भागवत। धन्ने जट्टा गी कृष्ण गी पुछदा, "प्रभु, मेरे कन्नै खेढना, कूदना, रौह्ना, मेरा कल्याण होई जाना?" बिल्कुल। कि'यां होग? उन्नै आखेआ, "सत्संग कर, सुन।" ओह्दा सत्संग सुन, उन्नै आखेआ, "रामानंद गुरु दा, काशी जा, गुरु रामानंद दा सत्संग सुन, फिर तेरा कल्याण।" राजा परीक्षित पुछदा गुरु अपने गी, "महाराज जी, मैं भगवान गी गर्भ विच दिक्खेआ हा, अजे मैं जन्म भी नहीं लेदा ते कृष्ण सुदर्शन चक्र लेइयै मैं दर्शन कीते, मेरा कल्याण कि'यां?" उन्नै आखेआ, "सत्संग सुनियो।" सत्संग सुनने कन्नै हिरदा साफ होंदा, फिर बंदे दा कल्याण। तो सत्संग मिलदा संते, अस सत्संग नहीं सुनदे, जेह्दे कन्नै साढ़ा कल्याण नहीं होंदा। अस सत्संग गी मनोरंजन समझने आं, जेह्दे कन्नै साढ़ा कल्याण नहीं होंदा। पद्म पुराण च इक कथा औंदी, 4 बजे। पद्म पुराण च इक कथा औंदी। तीर्थराज प्रयाग, गंगा जमुना सरस्वती दे संगम उप्पर इक ब्राह्मण कथा करा दा। कथा ब्राह्मण दे मुख विचों गै शोभदी ऐ। ब्राह्मण भगवान दा मुख ऐ। अग्नि भगवान दा मुख ऐ। ब्राह्मण, अग्नि, गौ, एह् भगवान दे मुख चों पैदा होए। कथा सुननी डिसिप्लिन कन्नै, फिर बंदे दा कल्याण होना। जे तुस कथा डिसिप्लिन कन्नै नेईं सुनगे, तां बी नेईं थुआढ़ा कल्याण होना। अज्ज की नेईं लोकें दा कल्याण होआ? क्योंकि सराख, जिस भांडे च सराख होवे, जिन्ना मर्जी बरखा पवे, ओह् कदें नहीं भरोंदी। पैह्ले सुराख बंद करो ते थोड़ी जेही बरखा कन्नै बी भरोई जंदी। असें पैह्ले अपने सुराख बंद करने। जो शास्त्र दियां गल्लां ना, उ'नेंगी असें लागू करना। साढ़े शास्त्र आखदे, जिन्न मंदर दी जमीन बाही दी होवे, ओह् प्रेत बनदा। जमीन इत्थै रेही जंदी ते प्रेत योनि सारे कोला गंदी योनि। शास्त्र आखदे, भगवान 100 बारी नरक भेजेआ पर प्रेत नहीं बनाया। धुंधुकारी बनेआ प्रेत, रोंदा हा। चलो, ओह्दा भ्राऽ ते साधु ते उन्नै कल्याण करी ओड़ेआ। प्रेत योनि सब तो गंदी योनि, सब तो गंदी। मंदर दी जमीन मल्लने आह्ला प्रेत बनदा। तलाऽ मल्लने आह्ला बंदा प्रेत बनदा, जिन्नै तलाऽ दी जगह मल्ली। खूह दी जगह मल्लने आह्ला प्रेत बनदा। गौ चराई, जेह्ड़ी गौ चराई जगह छोड़ी दी होवे, जिन्नै ओह् मल्ली दी होवे, ओह् बी प्रेत बनदा। झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। झूठे मूंह कदें कथा नेईं सुननी। केईं बारी अस करा दे पुन्न होन्ने आं, होई गेदा होंदा पाप। इ'यां होई जंदा जि'यां राजे नहुष ने 99 जग कीते स्वर्ग जाने लेई, इंद्र बनने लेई, बनी गेआ सप्प। जिन्न 99 जग कीते, उन्न सप्प बनने लेई कीते? उन्न ते स्वर्ग दा इंद्र बनने लेई कीते, पर बनी गेआ सप्प। बनेआ निं। राजा नृग रोज हजारां गवां मनसियै दान करने आह्ला गिरगट बनी गेआ। इ'यां गै ओह् मनुक्ख पुन्न करदा करदा उल्टा नरका च चली जंदा, जिस बंदे गी ज्ञान नेईं होग। झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा, कदें झूठे मूंह कथा नेईं सुननी। व्यास गद्दी कोलू उच्चा बेहियै कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। हनुमान बनी गेआ प्रेत थोड़े समें लेई। जिसलै हनुमान प्रेत बनेआ ते हनुमान ने भगवान गी पुच्छेआ, एह् हनुमान नाटक च लिखी दी कथा, पढ़ी सकदे ओ तुस। हनुमान ने भगवान गी पुच्छेआ, "प्रभु, प्रेत की बनेआ में? सारी दिन जा राम राम जपने आं।" भगवान ने आखेआ, जिसलै कृष्ण अर्जुन गी गीता सना दे हे ते तू उप्पर बेहियै सुना दा हा, कृष्ण दे रथा पर तू बैठे दा हा। जिसलै कथा सत्संग होआ दी होवे ते कथा करने आह्ले दे बराबर निं बौह्ना, ओह्दे ख'ल्ल रक्खना अपना। जेह्ड़ा कथा व्यास कोलू उप्पर बेहियै कथा सुने, ओह् बी प्रेत बनदा। किन्नियां सैल गल्लां न। होई सकदा अस गलतियां करदे होचै, तां निं सानूं असर होआ, तां निं साढ़ा कल्याण होआ। अस केईं ब्रैड निगलियै ते कथा च बैठे दे जां गलत गल्ल, पर मी ते पढ़ियां ते मिगी पता लगा। अज्ज एह्दे कन्नै लोकें दा भट्ठा, इ'नें गल्लें कन्नै लोकें दा कल्याण नेईं होना। पुन्न करा दे ओह्, टौर बना दे ना लोक, टौर। पर मैं नहीं करदा। मैं जग होवे, जो मर्जी होवे, मैं आखना जो कुछ कुसै ने बंडना, आरती दे बाद बिच कुछ, हां, पानी शानी पी सकदे, पानी दा कोई ओह् नहीं। आरती दे बाद भावें 10 स्टाल लाओ ते भावें 20 स्टाल लाओ, आरती दे बाद जां कथा दे पैह्ले खाइयै लोक करूली करदे। अगर नेईं ते मैं दोषाधारी। इत्थै भी दिक्खना, इन्नियें जगहें अस भी दिक्खने आं, साढ़ी कथा च होआ दा, पर अस नेईं बोलदे। की नेईं बोलदे? साढ़ी इत्थै चलदी ऐ, लोकें टौर बनानी। अजें कथा शुरू होंदी, देओ इन्नी, फिर इक भजन दे बाद देओ आलू कचालू, सारी दिन निगलदे गै रौंह्दे। जेह्ड़ा झूठे मूंह कथा सुनदा, ओह् प्रेत योनि च जंदा। ते प्रेत योनि किन्नी गंदी योनि ऐ, पता तुसें? धुंधुकारी बनी। प्रेत योनि कोलू नरक खरा। जि'यां मनुक्ख योनि, इ'यां प्रेत योनि। ते प्रेत एह्कड़े एह्कड़े लोक बनदे जि'नें मंदर दी जगह मल्ली दियां होन, तलाऽ दियां जगह मल्ली दियां होन, गवें लेई सूड़ी दी जगह मल्ली दी होवे, खूह् मल्ले दे होन, एह् प्रेत बनदे। मल्लियै इत्थै छोड़ियै ते आपूं प्रेत बनी जंदे। आपूं ते डुबदे, टब्बरा गी बी डोबी ओड़दे। जिसलै अस ब्यास गद्दी गी मत्था टेकने आं, साढ़े इक साल दे पाप खत्म होई जंदे मत्था टेकने। सुना दे? एह् बी लिखे। जिसलै इस गद्दी गी मत्था टेकियै ते अस कथा च बौह्ने आं ना, इक साल च जेह्ड़े थुआढ़े कोल पाप होए दे ना, मत्था टेकने कन्नै खत्म होई जंदे। एह् बी जिसलै कथा च जंदे ओ, मत्था टेकियै बौह्। प्रेत पता केह् होंदा? प्रेत जिसलै बंदा बनी जंदा, ओह्दी बुरी हालत होंदी। उसी खाने गी कक्ख निं लभदा, पीने गी कक्ख निं लभदा, बड़ी बुरी हालत, बड़ी ताड़ना दिंदे जमदूत उसी। जे ओह् खाने गी मंगदा बी ऐ कुछ, ते जमदूत उसी टट्टी खाने गी दिंदे। टट्टी खा, इसी प्रेत। कृष्ण गी पता हा कि कलयुगी लोकें प्रेत बनना ऐ, तां भगवान गीता च आखी गेदे, "जो भूतों प्रेतों को पूजेंगे, वो भूत प्रेत बन जाएंगे।" आखी दा निं भगवान गीता, उसी पता कि कलयुग आवा दा, इ'नें मते प्रेत बनना। तां कृष्ण ने पैह्लें गै आखी ओड़ेआ कि जो भूत प्रेतों की पूजा करेंगे, वो भूत प्रेत बन जाएंगे। भगवान गी पता, इ'नें बनना प्रेत, इ'नें कुसै दी आज्ञा दा पालन निं करना, कुसै दी गल्ल निं मन्ननी, प्रेत बनना। तां भगवान पैह्लें सिगनल दिंदे। जिसलै प्रेत कुछ खाने गी मंगे, जमदूत उसी बमन, बमन जानदे ओ? उल्टी, जेह्ड़ी उल्टी मारी दी होंदी, किन्नी मुश्क होंदी ओह्दे च, उल्टी जेह्ड़ी कीती, ओह् दित्ती। तां आखदे 100 बारी नरक दियां प्रेत निं बनां। जमदूत जिसलै खाने गी मंगदा प्रेत, जमदूत उसी कफ बलगम जेह्ड़ी मुंढे थुक्की दी होंदी, एह् ऐ प्रेत दा खाना। ते जेह्ड़ा उस प्रेत गी पूजग, ओह् किन्ना गै बुद्धिजीवी होग, ओह् बी प्रेत बनी जंदा। भगवान दी सेवा करनी, भगवान गी पूजना, भगवान दा नाम जपना। भगवान दा नाम जपदा, भगवान दी सेवा करदा, ओह् बंदे दे लाग्गे गंदियां चीजां औंदियां गै नेईं, ते ओह् ना इ'नें गंदियें जगहें च जंदा। पर कलयुगी लोकें भगवान गी हैनी मन्नना, भूतें प्रेतें गी मन्नना। मैं सना दा हा, प्रयाग इक ब्राह्मण गंगा दे कंढे कथा सना दा कुंभ च। एह् पद्म पुराण दी कथा। ते अच्छी कथा करदा हा ब्राह्मण, शैल बोलदा हा, अच्छा बोलदा हा। ओह्दी कथा सुनने लेई बड़ी दुनिया, बड़ी संगत। आस्ता आस्ता जिसलै मती संगत आन लगी पेई, उस ग्रां जूसी, जूसी ऐ गंगा दा रुआर पासा ते पार प्रयाग संगम। जूसी दा इक मुखिया, प्रधान बंदा, मुखिया होंदा जेह्ड़ा ग्रां दा प्रधान बंदा होंदा। उन्न सोचेआ, सारी दुनिया कथा सुनन चली पेई, सारी दुनिया सत्संग सुनन चली पेई, ते जे मी निं गेआ ते लोकें आखना, "यार, सारे लोक कथा च जंदे ते मी की निं गेआ? में बी जन्ना।" पर जेह्ड़े लोक जंदे हे ना, ओह् पुन्न कमान जंदे हे, ओह् श्रद्धा कन्नै जंदे हे, लगन कन्नै जंदे हे, ओह् कथा सुनन जंदे हे। पर जेह्ड़ा प्रधान हा ना, मुखिया, ओह् कथा सुनन निं गेआ, ना श्रद्धा कन्नै गेआ। ओह् इस लेई गेआ कि दुनिया आखे भई एह् बी कथा सुनन। किन्ना बंदा अपने आप कन्नै गै धोखे करदा, किन्ना बंदा अपने आप कन्नै ठगियां करदा। भगवान दे घर जा दा, उत्थै बी चलाकियां लेइयै जा दा, उत्थै बी सोचा दा जे नेईं गेआ ते कोई गेआ, नेईं जा, तुगी कु'न आखा दा भाई जाने आह्ला? जेह्ड़ा जा दा ओह् अपने भले लेई बेचारा जा दा। भगवान दे सिर बी तुस स्हान चाढ़गे ओ। किड्डा बड्डा बंदा हंकारी होई गेदा, भगवान दे सिर बी बंदा स्हान समझियै जा दा। ओह् बंदा भगवान दे सिर बी स्हान समझियै गेआ, हंकार दे विच गेआ, 10-12 चुट्ट कन्नै लेई गेआ कथा। कुसै गी श्रद्धा नहीं, कुसै गी लगन नहीं है, कुसै गी भक्ति नहीं है। बाकी लोक बेचारे सिद्धे सादे कथा च औंदे हे, उन्हें 10-12 चुट्ट कन्नै ले, कथा च गेआ ते कथा दे विच सैंटर च बेहियै ना, बड्डी हारी मेरे आंग लेखा पग्ग सिरा पर धरी धुरला कड्ढेआ ते कथा दे विच ना कथा सुना दा, ना लोकें गी सुनन देआ दा। कथा बिच जोरी जोरियै धड़ाके मारा दा, ताड़ियां मारा दा, एह् पद्म पुराण च बी पढ़ा दा। भई जे तू नहीं सुननी पागला, ते बाकी आह्ले ही सुनन दे। ओह् गड़ाके मारा दा हा, ताड़ियां मारा दा हा। महाराज जी, कथा च विघ्न पेआ, उस दे पाप कन्नै ओह् सप्प बनी। दस्सो, हून कथा च गेआ, तुस उसी केह् समझदे हो कि पुन्न करन गेआ? एह् थोड़ी कथा बिच अस जा दे आं ते पुन्न होआ दा। ना, पुन्न उसी मिला दा जेह्ड़ा भाव कन्नै जा दा, श्रद्धा कन्नै जा दा। जेह्ड़ा कथा बिच भाव कन्नै, श्रद्धा कन्नै नेईं आवा दा, खरे ओह् पाप करा दा। ते इत्थै कीते दा पाप ओह् मुक्कना गै नेईं। तां लिखे दा ना, इ'यां कीते दे पाप सत्संग च धुची जाने, सत्संग दे कीते दे पाप कुतै निं धुचदे। इ'यां कीते दे पाप गंगा धुची जाने, गंगा कीते दा पाप कुतै निं धुचदा। ओह् सप्प बनी गेआ, प्रधान जेह्ड़ा, सप्प बनी गेआ ते इक वृक्ष दे खोले च रौह्न लगी पेआ। केईं वृक्ष इ'यां सैंटर च फट्टे दे होंदे नी, ओह्दे च रौंह्दा। किस पाप कन्नै सप्प बनेआ? हून तुस आखदे ओ कथा सुनन गेदा, उन्न ते नेईं सप्प बनना चाहिदा। कथा सुनन निं गेआ, ओह् कथा दा मनोरंजन करन गेआ। कथा गी कदें मनोरंजन करन निं जाना, कथा गी कदें मजाक निं समझना। जेह्ड़ा बंदा कथा गी मजाक समझ, कथा भगवान दी गोद ऐ, कथा भगवान दा घर ऐ। समझ लैओ, कथा बिच आए दे ओ, भगवान दे घर आए दे ओ, कथा च आए दे ओ, भगवान दी गोदी च बैठे दे ओ। और कथा सुनियै मनोरंजन करन गेआ, सप्प बनी गेआ, खोले च रौंह्दा हा, हजारां साल होई गेआ उसी सप्प बने दे। इक दिन दुर्वासा ऋषि आए अपने चेले गी लेइयै। जिसलै दुर्वासा ऋषि आए ते उन्नै केह् कीता, दुर्वासा ऋषि ने प्रयाग न्हान जा दे हे, उ'नें पैदल जमातां चलदियां हां। उस्सा बूह्टे दे ख'ल्ल दुर्वासा ऋषि विश्राम करन लगे, जिस बूह्टे च ओह् ग्रां दा प्रधान सप्प बनियै रौंह्दा। उस बूह्टे ख'ल्ल उ'नें चेलें गी आखेआ, "अज्ज इत्थै तुसें गी में कथा सनाना।" ते बसाख म्हीने दी कथा सना दा हा, बसाख महात्म सना दा हा, जि'यां में तुसें पुरुषोत्तम महात्म सनाया, इ'यां दुर्वासा ऋषि ने अपने चेलें गी बसाख महात्म सना दा हा। जिसलै ओह् कथा पूरी होई ते महाराज जी, ओह् सप्प मरेआ ते सप्पा बिच्चू ओह् प्रधान निकलेआ। उन्न दुर्वासा ऋषि दियां पकरमां लेइयां, सुन्ने दे विमान च बैठा ते स्वर्ग गी गेआ। जिसलै ओह् सुन्ने च विमान आया ना स्वर्ग च उसी लैने लेई, ते दुर्वासा ऋषि ने पुच्छेआ, "यार, तू है कौन ऐ? पैह्ले दस्स हां मिगी।" उन्नै आखेआ, "महाराज जी, पिछले जन्म च में ग्रां दा मुखिया हा, प्रधान।" ते गंगा दे किनारे कथा होआ दी ही, मती दुनिया कथा सुनन औंदी ही, ब्राह्मण कथा सनांदा हा। 6-7 दिन कथा चलदे होई इक दिन मी गेआ कथा च, पंज-सत्त बंदे लेइयै मी कथा च विघ्न पाया। मी कथा लोकें गी सुनन निं देआ दा, इ'यां कथा आह्ले पासै बी पिट्ठ करी ओड़ी दी। जिद्धर कथा होई, उद्धर पिट्ठ करी बैठे दा हा में। ते जोरी जोरी उद्धरों ब्राह्मण बेचारा कथा करा दा ते मी अपनियां कथां छेड़ी दियां बिच। ते गड़ाके मारा दा। उस पाप कन्नै मी महाराज सप्प बनी गेआ। भाव कन्नै बंदा तरना, एह् निं कि कथा च जाके ते तरी जागे, नेईं। पैह्ले दिक्खना मी भाव केह्ड़ा लेइयै आए दा कथा। मी कथा कोई मजाक समझा दा ते नेईं, मी कथा गी कोई मनोरंजन ते निं समझा दा। सत्संग गी कोई इ'यां ते निं टाइम पास करन आए दा, फिर पाप लगदा बड़ा बड्डा। ऐसा नहीं होना। कैसा होना? शुक्र है भगवान, कोई पूर्व जन्म दा पुन्न आया, अज्ज मिगी सत्संग मिलेआ। भगवान, इस पुरुषोत्तम महीने विच, इस पुरुषोत्तम मास विच सत्संग मिलेआ, शुक्र है, धन्यवाद तेरा भगवान। तो महाराज जी उन्नै आखेआ कि मी उस पाप कन्नै सप्प बनी गेआ, सप्प बनियै में इत्थै रौंह्दा हा। अज्ज तुसें बसाख म्हीने दी कथा सनाई, जेह्दे कन्नै मेरी मुक्ति होई। धन्यवाद प्रभु कथा दा, धन्यवाद सत्संग दा। सत्संग बंदे गी स्वर्ग पजांदा महाराज। सत्संग सुनने आह्ला बंदा कदें बी ओह्दी दुर्गति नहीं होंदी। सत्संगी बंदे दी दुर्गति, सत्संगी बंदा नरकें दी हवा नहीं खंदा। सत्संग बंदा जमदूतें गी नहीं दिखदा। सत्संग बंदा भगवान दे घर जंदा, ईश्वर दे घर जंदा। तो एह् कथा मैं पद्म पुराण च पढ़ा हा कि बड़ा ज्ञान होआ कि सत्संग गी सत्संग समझियै जाना। अज्ज मती दुनिया सत्संग गी मजाक समझा दी, उल्टा पुन्न करदे करदे पाप होई जा दा, जेह्दे कन्नै लोकें दा कल्याण नहीं होआ दा, होर दुनिया दी बुद्धि भ्रिष्ट होआ दी, होर लोकें दी बुद्धि भ्रिष्ट होआ दी। ओह् बुद्धि भ्रिष्ट इ'यां गै होंदी जिस भावना गी लेइयै अस करदे। सत्संगी, उस सत्संगी दा कल्याण होंदा जेह्ड़ा सत्संगी परमात्मा दा दरबार समझी आवे, अपना ज्ञान लेई आवे, ओह्दा निश्चय कल्याण होंदा, निश्चय भला होंदा। आओ, हून सत्संग गी अज्ज इत्थै विराम, क्योंकि हून समां बी होई गेआ। हून 7 तरीक कथा बौह्नी बावे गोरख नगर राम कथा, जेह्ड़ी 15 तरीक समाप्त होनी। 9 दिन कथा दा समें होना 3 तो 7 बजे तक। ओह्दे बाद 1 जुलाई गी सतवाह बौह्ना सतराइयें मंदर च, जेह्ड़ा 7 जुलाई खत्म होना। ओह्दे बाद इस बारी जेह्ड़ी गुरु पुन्नेआ आवा दी ऐ, ओह् 29 जुलाई गी आवा दी ऐ। गुरु पुन्नेआ 29 जुलाई गी आवा दी ऐ। जुलाई म्हीना सारा कथा जेह्ड़ी ओह् पंजाब दे विच ऐ। 8 जुलाई कोलू, 8 जुलाई कोलू, 9 जुलाई कोलू 9 दिन शिव पुराण ऐ दतालपुर। मकेरियें दे उप्पर बड़ी इक गद्दी ऐ, बड़ी बड्डी गद्दी, बाबे लाल दयाल दी गद्दी, तुसें सुनी दी होनी। बोलो बाबा लाल दयाल जी महाराज, बाबा ईसरदास जी महाराज। तो बाबे लाल दयाल दी गद्दी बड़ी मशहूर गद्दी। उत्थे शिव पुराण चलना 9 दिन, बड़ा बड्डा हाल बने दा, कूलर, पक्खे, एसी लग्गे दे, इ'यां नानक नगर एसी लग्गे दे। 9 दिन, अगला म्हीना फिर मैं पूरा पंजाब च कड्ढना। तुसें लाबां लानियां ते मैं कथा दब्बियै करनी। शुक्र है भगवान ने खलासी करी ओड़ी। 8-9 गी उत्थे बौह्ना, 9 दिन कथा चलनी। उत्थे 18 दिन कथा लगातार, 18 दिन लगातार दो शिव पुराण, क्योंकि हून एह् जेह्ड़ा जुलाई म्हीना ऐ, एह् शिव पुराण गै चलदा। 18 बी केह् कि पूरा म्हीना गै लाई लैओ, फिर काठगढ़ बी I जंदी। काठगढ़ बी होंदी उस म्हीने च। काठगढ़ बी आप शंभू मंदर ऐ, बड़ा अच्छा मंदर। तो इस करियै मेरे दर्शन तुसें गी ते 3 तरीक होंदे, नेईं ते मते लोक बेचारे औंदे, खाली चली जंदे, बड़ा मन दुखी होंदा। केईं लोक सनांदे, बड़ा मन दुखी होंदा, एड्डी एड्डी दूरा आने आं महाराज, तुस लभदे गै नेईं। भाई, 3 तरीक में लोकें दे लब्भने लेई रक्खे दे। 3 तरीक में कुतै निं जंदा। 3 तरीक इत्थै लोकें गी दर्शन खु'ल्ले होंदे। एह् में रक्खे दा कि 3 गी निं कुतै जाना, 3 गी लोकें गी दर्शन देने। तो इस करियै 3 तरीक बी तुस पंजा करो, 3 तरीक पूरा लाभ लै करो सत्संग दा, पूरा आनंद लै करो। हून आओ, थोड़ा जेहा भजन गाइयै फिर आरती करने आं, फिर तुस भंडारा खाओ भगवान दे नां दा। अज्ज दा लंगर जेह्ड़ा ओह् साढ़े महंत श्री प्रकाश चंद दे नां दा, ओम प्रकाश दे नां दा। ओह्दी बड्डी भैन बी I बेचारी, अपने भ्राऽ गी मिलन औंदियां हियां दोऐ भैनां। दो भैनां, त्रै? दो। हां। अज्ज उं'दे गै नां दा प्रसाद सारें पाना ऐ। दिल दिया मैह्रमा, दिल दिया साइयां। भाई, इक गल्ल होर ऐ, जि'नें जि'नें हरिद्वार जाना, उ'नेंगी पर्चियां थ्होनियां। हून अपनी पर्ची दे उप्पर बौह्ना, एह् निं दिक्खना कि सीट खाल्ली, में इत्थै बेही अग्गूं उट्ठने पौना, क्योंकि मती सुआरी जेह्ड़ी ऐ सारी कठुए दी ऐ। मत सोचो इस खाल्ली सीटा ना ते अस मिलगे, जिसी सीट नंबर थ्होग उ'ऐ बौह्ग। बाकी ऐसा निं अस ठुआली ओड़चै ते ओह् बी गल्ल गलत ऐ। अस पर्ची उस स्हाब दे थुआढ़े नांऽ न, उस स्हाब दी थुआढ़ियां सीटां न। अपनी अपनी सीट उप्पर शांति कन्नै बौह्ना। रश बड़ा हरिद्वार, बहुत ज्यादा। जि'यां कुंभ च रश ऐ, इ'यां रश ऐ। जि'यां प्रयाग कुंभ च रश, कल मिगी सना दे जम्मू दे कुछ संगत आई, आखा दी, "महाराज, बहुत रश ऐ, इस करियै कट्ठे न्हौन जाना, कट्ठे औना, कोई गुआची जा, मुश्कल होई जंदा सारी संगत गी। संग दे कन्नै न्हौन जाना, संग कन्नै न्हाइयै बापस औना, ठंडे ठंडे न्हाई लैना। 5 बजे न्हौन चली जाना, 6 बजे अपने डेरे आई जाना, धुप्पा निं फिरना, धुप्पा कोई बमार होई जा ते मुश्कल होई जाना। फिर शामीं कुतै 6 बजे दे बाद जाना, दपैह्री निं फिरना उद्धर उद्धर।" तो इस करियै जिसी जिसी पर्ची मिलग, उ'ऐ उ'ऐ अपनी सीटा पर बौह्ग। फालतू बंदा कोई इक दूए दी सीट पर निं बवे। ऐसा निं होऐ फिर उसी ओह् बी गड़ी जाए ते ओह् बी गड़ी जाए। क्यों? जेह्ड़ी सीट होग, उस्सै सीटा पर चुप करियै बेही जाना ते मजे कन्नै जाना, शांति कन्नै जाना। इत्थै लंगर हून तुसें खाई लैना। जे तुसें कोई फुलका फुलका लेआंदे दा, ओह् फुलका तुसेंगी जलंधर जाइयै खलागे। ओह्दे बाद च असें सवेरे 5-6 बजे हरिद्वार पुज्जी जाना, ठंडे ठंडे। अज्जा रातीं पर गै जाना असें ते रातीं पर गै बापस आना, धुप्पा निं सफर करना असें। अज्ज रातीं जाना, 5 तरीक रातीं चलना, 6 गी सवेरे घर, क्योंकि गर्मी बड़ी, 2 दिन दा सफर ऐ। ते अपनी अपनी सीट उप्पर, कोई एह् निं करना कि में बैग बिच धरना है तां बी ठुआली ओड़ना। जेह्ड़ी सीट नंबर ऐ, अपनी सीट नंबर उप्पर बौह्ना। मेरे कोल उत्थूं सीट नंबर तुसें लेइयै जाना। अपनी जिसलै गड्डियां औङन, अपनी सीटा पर बेही जाएओ, क्योंकि अग्गें फिर तुसें आखना निं होऐ, लोक आन ते तुसें ठुआलियै बाह्र कड्ढी ओड़ो, बाद च आखना एह् केह् होआ। इस करियै सारें गी सीटां लब्भी दियां न, असें फालतू रक्खे दा कोई बंदा निं, फालतू अस ना दिंदे ते ना, इस करियै असें अपनी अपनी सीट उप्पर बेहियै जाना। दो बस्सां जानियां न, मजे कन्नै जाना असें, कीर्तन करदे करदे, सत्संग करदे करदे। बाकी जेह्ड़ी यात्रा ओह् लाइव घर दिक्खा करेओ तुस, घर बेहियै बी दिक्खी सकदे ओ तुस लाइव। कुत्थै महाराज स्नान करा दे न, कुत्थै महाराज सत्संग करा दे न, केह् करा दे न, ओह् तुसें घर बेहियै बी लब्भी जा करना। बाकी जेह्ड़े रेही गे न, उ'नेंगी अग्गें कुतै दूई बारी लेई जागे। एह् ऐ कि जिसलै में बोलना होन्ना, उसलै फटोफट अपने नांऽ लखाई ओड़ा करो। मेरा एह् होंदा कि द'ऊं दिनें दे बिच गै गड्डियां होई जंदियां, बाद च जेह्ड़े बाकी खास खास बंदे रेही जंदे, जेह्ड़े इ'यां इ'यां ओह् चली पौंदे। बाद च आखदे, "महाराज, में बी जाना, में बी जाना।" हून आखा दे, "ख'ल्ल बेहियै चली जागे।" महाराज, इ'यां ख'ल्ल बेहियै कि'यां जागे? बाकी आह्लें गी तंग करगे ओ जाइयै। ख'ल्ल बेहियै कोई निं जाग, जि'नेंगी आखे दा उ'ऐ जाग, फालतू कोई बंदा निं जाग। क्योंकि बस्सां ना, बस्सां दूरा दा सफर होंदा। ख'ल्ल खु'ल्ल बेहियै कुसै गी निं लेना ते ना में लेंदा। अपनी अपनी सीट उप्पर बेहियै जाओ ते अपनी अपनी सीट उप्पर बेहियै आओ। जिसलै बी में अनाउंस करना ना, पैह्लें गै टिकटां कटाई ओड़ा करो। एह् निं कि बाद च मिगी तंग करदे लोक, "महाराज, में बी जाना हा, में बी जाना हा," ते पैह्लें सुत्ते दे हे, पैह्लें त्यार होई जाओ। तो इस करियै तुसें पता बी ऐ कि गुरु महाराज कन्नै जाना होंदा, मजे कन्नै जाना होंदा। तो इस करियै ओह् लाइव बी चला करना हरिद्वार दा स्नान, तुस दिक्खी लै करेओ। दूई बारी तुसें नेईं चलगे, इस बारी उद्धरा दी संगत जा दी, मेरी 10-15 जने जा दे। तो गर्मी बड़ी ऐ तां इस करियै में थोह्ड़ियां बस्सां लेआ ते गर्मी मती ऐ। गर्मी च असल होंदियां निं, रश बड़ा। मिगी सनाया कि जि'यां कुंभ च रश, हरिद्वार रश ऐ। धुप्पा निं फिरना, न्हेरे न्हेरे न्हाइयै ते अपने डेरे आई जाना। साथा दे कन्नै जाना, साथा दे कन्नै बापस आना। थाली गलास अपना पाई लैना, इक चादर पाई लैनी, बस, पता कुछ नहीं। तो एह् ऐ, बाकी जेह्ड़े नेईं, ओह् माफ करेओ मिगी, ओह् दूई बारी चलेओ दोस्तो। इस बारी यकदम गै इ'यां प्रोग्राम बनी, तां निं में तुसेंगी सनाई सकेआ। कोई गल्ल निं, दूई बारी फिर आई जाने दिन बड़े शैल, फिर लेई जागे तुसें। मिगी ज्यादा उ'नें लोकें दा होंदा जेह्ड़े लोक दिखदे रौंह्दे नी, बाद च कटागे टिकटां, बाद च ओह् सारे रेही जंदे। क्योंकि जिसलै तुस नांऽ लखागे ओ ना, असें अग्गें जगह करनी होंदी, असें बस्सें आह्ले गी आखना होंदा, उस स्हाब दा चलना होंदा। मते लोक ढिल्ले होई रौंह्दे, अपने लास्ट दिन कटागे, फिर उं'दे नंबर नहीं आंदे। पैह्ले कटाई ओड़ो, नांऽ लखाई ओड़ो। ओह् 1000 रपेआ जमा कराई ओड़ो, फिर ओह्दा नांऽ लखोई ओड़ो। मते लोक लामा देआ दे, "महाराज, असें जाना, असें जाना।" भाई, जाना होवे ते पैह्ले दस्सी आ करो कि "महाराज, असें जाना, जिसलै जागे ते साढ़ा नंबर लिखी लैओ।" अस लिखी लैन्ने होन्ने आं। एह् जेह्ड़े 10, 15, 20 जा दे ना, इ'नें पैह्ले आखे दा हा, "जदूं बी तुस जागे ओ, साढ़ा नांऽ लिखी लैओ।" उं'दे नांऽ निं लखोए दे। जि'नें एह् गल्ल आखी दी, "साढ़ा पक्का नांऽ लिखी लैओ।" उं'दी अस कदें बी निं छोड़ियै जंदे। फिर ओह् दिक्खने बाद च मिगी तंग करदे लोक, ओह् मिगी ठीक निं लगदा, क्योंकि इत्थै कोई जैंट ते है निं, इत्थै गुरु महाराज कन्नै स्नान करना, इक तीर्थ यात्रा करनी ऐ। गुरु महाराज कन्नै स्नान कुसै भागें आह्ले, कुसै नसीबें आह्ले गी लगदा, कुसै कर्में आह्ले गी लगदा। गुरु महाराज कन्नै जेह्ड़ा स्नान होंदा, ओह् ज्ञान दा स्नान होंदा। सत्संग बी होना, गंगा स्नान बी, ओह्दा कोई म्हात्म होंदा, ओह्दा कोई म्हात्म होंदा। ते तीर्थ यात्रा दा दो गै म्हात्म, जां स्नान दा म्हात्म ते जां जप दा म्हात्म। उत्थै जाइयै स्नान करना ते जप करना। उत्थै एह् निं कि खंदे गै रेह् बजारें च सारी दिन, जप करना बेहियै ते स्नान करना, इन्हां द'ऊं चीजें दा म्हात्म। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइया। कदे आ खड़ बेड़े, ओ आ, खड़ बेड़े, ओ आ, खड़ बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनू साडियां यादां ने आइयां। तैनू साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ खड़ बेड़े, ओ आ, खड़ बेड़े। ए दिल दिया मेहरमा, दिल दिया साइया। कदे आ खड़ बेड़े, ओ आ, खड़ बेड़े। ए जदूं दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जदूं दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय बांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय बांग शदाइयां। किते आ कमली देआ साइया, ओ किते आ कमली देआ साइया। कदे आ खड़ बेड़े, ओ आ खड़ बेड़े। ए दिल दिया मेहरमा, दिल दिया साइया, कदे आ खड़ बेड़े, ओ आ खड़ बेड़े। ए रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक बारी आई जा मेरे गोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे अल वाले साइयां। मेरा हाल बुरा यारा। साइया, ओ मेरा हाल बुरा यारा। साइया, ओ कदे आ कदेआ। बड़े नेड़े, बड़े नेड़े। तेरे जेहा ते सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तुंदा मैं जंगल बेल ना रोही। तुंदा मैं जंगल बेल ना रोही। ढूंढां सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। कदेआ। बड़े नेड़े, बड़े नेड़े। मैह्‌मा ते साइयां। कदेआ। बड़े नेड़े, बड़े नेड़े। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। लाया मैं लाज कान वे, ओ किते लाया मैं लाज कान वे, ओ कदेआ। बड़े नेड़े, बड़े नेड़े। मैह्‌मा ते साइयां। कदेआ। बड़े नेड़े, बड़े नेड़े। कदे मैं बंद करां खां दियां बारियां। कदे मैं बंद करां खां दियां बारियां। तेरे लेई कई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई कई रातां बैठ के गुजारियां। आत्म साइयां, ओ किते आत्म साइयां। कदेआ। बड़े नेड़े, बड़े नेड़े। मैह्‌मा ते साइयां, कदेआ बड़े नेड़े, बड़े नेड़े, बड़े नेड़े। लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। साडियां यादां नहीं आइयां। तैनू साडियां यादां नहीं आइयां। कदेआ। बड़े नेड़े, बड़े नेड़े। मैह्‌मा ते साइयां, कदेआ बड़े नेड़े, बड़े नेड़े, बड़े नेड़े, बड़े नेड़े, बड़े नेड़े। मेरे नैनां विच मुरली वाला आन बस्सेआ, नैन खोलांगे। मेरे नैनां विच मुरली वाला आन बस्सेआ, नैन खोलांगे। मेरे नैनां विच हारां वाला आन बस्सेआ, नैन खोलांगे। मेरे नैनां विच मुरली वाला आन बस्सेआ, नैन खोलांगे। नैन खोलांगे, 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 हाय खोलांगे। नैन खोलांगे, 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 हाय खोलांगे। मेरे नैनां विच मुरली वाला आन बस्सेआ, नैन खोलांगे। मैं इक दिन करा दा हा कथा नानक नगर, एह् माई लगी जदूं फोन करन, तौबा, तौबा। एह् माई जेह्ड़ी नच्चा दी ना, मी हून उप्पर बेहियै करा दा कथा, इसी कुतै त्रेह्टे चढ़ी गेदा हा मेरा नंबर। हे भगवान, मी बथेरा आन बी करां, इसी पता लग्गी गेआ एह् कथा करा दा। इन्न बुड्ढी ने मिगी कथा नहीं करनी।